कुलासं समुद्र कुलासं निशेष दोष। भक्त कवीनां कृष्ण महान सुख शत्रुना अच्छा सुद्धा हेना मिला। अग्रह अनंता भूमि सुलेखे सुवर्ण जलधारिणी स्वाहा। चिन्तामणि जलधारिणी स्वाहा। अच्छा सुद्धा हेना मिला अग्रह हेतु कर्म समुद्भव। हेतु कर्म समुद्भव। श्राद्ध अभिषेक समर्पयामि। श्राद्ध अभिषेक समर्पयामि। श्राद्ध अभिषेक समर्पयामि। श्राद्ध अभिषेक समर्पयामि। हे धर्मा, एवं वादी महाशरण दानं पुजा का ल्हातय् जाति तय्‌सं दिवा तिंतले। व मत आरती काय् थें मिखाय् क्वाः कासं। जिल्ला ल्हातय् काय् हला जाति। देव ल्हातय् तय्‌सं जव ल्हातय् वं आम श्रीमद् गुरुवचन कमलाय सम्यक ज्ञान भासंकरं तन्तन श्री गुरुनाथ भगवान चिन्ताम अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव महामुखी लोचन परमणि तारा हिंकाल वर्णं रक्ताभं पश्चिम मेरासन ध्यानमास अमृतामृत कंकाल वर्ण श्यामा उत्तरे गरुडासन अभयनारस अमोघ सिद्ध हुंकाल वर्ण नीलाभ पूर्वे गजमान भूषण अक्षोभ्य हुंकाल वर्ण सिद्धामृत वैरोचन धारण त्रांकाल वर्ण पीताभं दक्षिण कुरुम्बान वर्ण रत्नसम्भव विपश्वी सिद्धि शम्भु करगुच्छण्ड कनकुन काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथागतनं रत्नपिता छायादेवी गौरवर्णं पञ्चमूर्ति स्थान जगतमोहिनी पञ्चानन षट्पञ्च परिवार बुद्ध शान्ति हारती देवी प्रणमामि। धन भाजु, धन वासिं भाजु, वासिं मेजु, जलं भाजु, देवताय नमस्ते। भक्त रक्षां करी हारती माता, बालक रक्षा करी हारती माता, सत्यवादी हारती माता नमस्ते। सर्वज्ञान सर्वसेवा चिन्तामणि व्याप्त विश्व महायान सर्वानुशासन कृपा कुरुन मारं श्री मनुष्यां जगतनाथं खड्ग पुस्तक धारणी सर्वविद्याभिलाषी मां वसुन्धरा शरण दारिद्र्यानन्तं देशनां मार विध्वंसी दिशं तं श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति जिनेश्वरी अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरप्रदा एवं कालं समासं सहजानन्द प्रज्ञा ज्ञान डाकिन्या सर्वदा सकल भैरा व्यापिनी विश्व माता एका शस्त्रं प्रज्वाला दिव्यदेहा व्यंगभुजा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्ग वामपात्र दयिन करिका धारणी स्वरूपा नवनागा दिव्यनाम भूषण अन्तनाम ज्ञान सिद्धि प्रदाता श्रीदेवी प्राणी रक्षा कीर्ति देवता योगिनी वज्रपाद त्वत्पादा परमेश वायु विद्या ददिशा गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव गुरु तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानादिसँ। दक्षिणा भगवानयात प्रार्थना यानादिसँ। थःत मत उद्धार दबू पुरे जगत संसार सर्व प्राणी उद्धार। ओम वज्रसत्व समय मनुपालय वज्रसत्व तेन प्रतिष्ठो दृढो मे भव सुतशो मे भव सुवशो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चिरश्रेयं कुरु। ह ह ह ह। वो भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च वज्री भव महासमय सत्व। सोमबार सरे तुलाराशि श्री सूर्य, तुलाराशि श्री सूर्य, तुलाराशि नेपाल कान्तिपुर महानगर बस्ती भक्तजन सकल परिवार सर्व सपना। खुरु, खुरु, मस्त, खुरु, खुरु वनी मस्त देवा। हो, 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 लाम, खुरु, खुरु लान जाने। खुरु, खुरु। भगवानको आशीर्वाद लिन जाने। है? शाक्य सिंहो मुनीन्द्रो परमित सुरसंघैः सेव्यमानो धनौघैः कुवलयदलनेत्र लक्षणे युक्तगात्र संभवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणमणिकिरणैः ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रैमोक्षेन द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महाज्ञानस्रोतमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नामा यावज्जं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध, धर्म, संघया शरण वंसे शील कासे हला थौं झीसं शील नं कयाच्वनागु। संसार असार, थ्व संसार दक्व अनित्य खः धकाः सीकेत झीत अःपुइगु। हला थ्व संसारया बारे कनाच्वंगु धाःसा धर्म न्यनेमाःगु कारण छु धाःबलय्, धर्म श्रवण यायेमाःगु कारण छु धाःबलय् झी ला आः थौं व्रत च्वनाः यानाच्वनागु जुयाः जक मखु ला, नत्रसा थथे बाखं न्यनेगु धाःबलय् गनं वनेमाल कि मखु ला धाःसा परित्राण यायेमाल। हला न्हापा न्हापा चाहिँ थन नेपाः गालय् झी भगवान बुद्धयागु थन धर्म याये धाल कि अष्टमी व्रत दनेमाः, उपोसथ व्रत दनेमाः, अले बाखं थथे न्यने दइ। आः थौं झी थौं व्रत च्वनाः व्रत कयाः उपोसथ व्रत, थ्व स्वयम्भूयागु भगवानयागु व्रत, थ्व व्रत कयाः झीसं थ्व धर्म श्रवण यानाच्वनागु। अकिं धर्म न्यनेमाल, धर्म न्यंसा जक धर्मया बारे थुइ मला। झीसं जाकिं पुज्याः स्वां छाय्, सिन्हः तिकि नैवेद्य छाय्, झीसं पञ्चामृत नं पुज्याः, पञ्चोपचार पुज्याः धकाः झीसं थुयाच्वनी। थ्व स्वयेबलय् जाकिं पुज्याः, स्वां छन, बाँय् छन धकाः झीसं सीका च्वनाच्वन। झीगु ला बानी हे अथें जुल। मला बाकी जाकिं पुज्याः का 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 ल धुन यात। देवा च्याकुल धाल, अथें उकिं ला झीसं उकिया मुख्य गुण, मुख्य ज्ञान थुइके माल। झीसं थथे याना छाय् धाःसा झीत यंकेत, पुजा यायेत, अःपुकेत, सीकेत झीसं यानाच्वंगु पञ्चोपचार पुजा यानाः पञ्चकाम, हला, पञ्चकाम थ्व झीसं यानाच्वंगु मथुयालि, पञ्चज्ञान मथुयालि झीसं यानाच्वंगु थ्व थुइकेया लागि झीत याकातःगु। ज्ञान मथुल कि झीत तसकं थाकुइ। झी ला गनं वनाः न्हापा न्हापा ला यक्व जिमि गुरु जुयाच्वंम्ह बद्री गुरुजुं थाय् थासय् बाखं कना जुयाच्वनीगु ला। यक्व थाय् बाखं कन। मनूतय्सं मथुल, धर्म न्यंके माल धकाः धया। अले थथे यानाः गुरुपिसं यक्व थाय् थासय् बाखं कनाः मनूतय्त धर्मया खँ न्यंका जुइगु। धर्मया खँ थाय् थासय् वनाः न्यंका तिनि। ए, धर्म धइगु थथे खःसा झीसं थुइकेमाः। भगवान बुद्धया धर्मय् च्वनाच्वंपिं, बौद्ध धर्मय् च्वनाच्वंपिं खालि कर्मकाण्ड जक यानाच्वंपिं। झीसं थथे जक ज्या जक यानाच्वनागु ला, कर्मकाण्ड जक ज्या यानाच्वनागु ला, मला? का, छेँ श्राद्ध याये त्यल धाल, उखे छगू पुजा याये त्यल धाल, ए, पुजा जक याये मखु। झीसं धात्थेंगु सत्ययागु ज्ञान थुइकेमाः धाल। सत्ययागु ज्ञान थूसा तिनि अले झीत दुने च्वंगु राग द्वेष मोह क्लेशत मदय्का छ्वयाच्वने फइगु। अले तिनि ला झी भतिचा दुने नुगलय् द्यः तया वइगु, चमक वइगु। अले झीत चमक वल कि छु जुइ स्यू ला? झीके दुने अयो भक्तिया दुने क्लेश राग मदयाच्वंगु उके दुने अयो जुल कि तिनि झीसं भगवानथाय् छकः पलाः तःवने माल, जि धर्म याःवने माल धाल कि झीगु दिमाग अन लगे जुइ नि। हला। झीगु मन चित्त भगवानथाय् पुजा याःवने त्यनागु, भगवानथाय् दर्शन याःवने त्यनागु, भगवानया धर्म श्रवण याःवने त्यनागु धकाः गु झी अथे वनीगु अवस्थाय् झीके तेज पिहां वइतिनि। झीसं होश मथुयाच्वनीगु का। तेज पिहां वइतिनि, झीगु ध्यान अन धर्म श्रवण याःवनीगु, स्वयम्भुइ वनाः पुजा याःवनीगु, अजिमाद्यःथाय् अर्घ यायेगु, अन झीगु ध्यान ला वनाच्वंगु दु, झीगु पलाः छुके न्ह्यानाच्वंगु ले? झीगु पलाः न्ह्यानाच्वंगु हे धर्म यायेत लागि, धर्म कमय् यायेत लागि न्ह्यानाच्वंगु। अयो अवस्थाय् लाक झीके नं तेज पिहां वइच्वंगु दु। पुजा याये जुइगु धकाः वइच्वंगु अवस्थाय् व धर्मया गु चेष्टा दुने दुहां वनाच्वंगु दु। अबलय् लाक झीके तेज पिहां वइच्वने दयेफु। अले व तेज पिहां वइच्वंगु ला मनूतय्सं खनी मखु थःपिन्सं ला। अले वया च्वंच्वं ला गनं ठ्याक्क छकः जुल धाःसा झसंग वने फु। ध्यान उके लानाच्वंगु दु। दिमाग उके लानाच्वंगु दु। पुजा यायेबलय्, अले धर्म श्रवण यायेबलय् भगवानया प्रति नुगलय् दुने द्यः, दुने च्वंगु द्यः व लानाच्वंगु दु। अय्‌बलय् तेज पिहां वइच्वंगु, झसंग वनेसातं व फुक्कं स्वात्त त्वःता वनी। अले हानं व वय्‌केत ला सिक्क थाकु। हानं अथे जुइ मखु। सरासर झी चाहिँ नि हानं छु छु मति, मेमेगु म्वाःमदुगु मति ला फार्र थाहां वइ। हला। स्वयम्भुइ पुजा यायेबलय् धर्म श्रवण याये धकाः गु झीसं धर्म याये धकाः धर्म चेष्टा दुने दुहां वंकाः वइच्वंगुलिं झीत अयो छु जुइच्वनीगु, ध्यान उके लगे जुयाच्वनी। म्वाःमदुगु विचार छत्तिं हे वइ मखु। हला। थौं लिबाये फु, जि याकनं थ्यंकेमाः। तुरुन्त हे 8 बजे, 9 बजे, 10 बजे जि थ्यंकेमाः धकाः उबलय् लाक अन धर्म चेष्टा वइच्वंगु टाइमय् व धर्म चेष्टा झीत बांलाःगु झीके अले त्वया वइच्वंगु व चेष्टा वइच्वनी। अय्‌बलय् लाक झीसं चाहिँ नि वइच्वंगु व तेज पुण्ड वइच्वंगु व स्वात्त त्वःता वनी। मेवय् ध्यान वनी, क्लेश स्वात्त दुहां वइ। हला। म्वाःमदुगु विचार वये जुइ, झसंग वनी, झसंग वनी, गय् गय् स्यां न्हापा न्हापा ला चान्हय्‌सिया मला 1 बजे, 2 बजे नं व धर्मया चेष्टा वनाच्वंगु यानाः ब्वाँय् वनेमाः, 4 बजे ला स्वयम्भुइ थ्यंकेमाः, 5, मला 4:15 बजे ला जि थ्यंकेमाः। हुतुतुतु ब्वाँय् वये ध्यान वनीबलय् व सुनानं थी फइ मखु। सुनानं रोके फइ मखु जुइ हला। अले हुतुतुतु वइच्वनी, उके ध्यान वइच्वनी, व तेजं ला लँय् वं खनाच्वनी दक्वं हला। तर अय्‌सां गुबलें गुबलें झसंग वनाः का बा थन ला खिउँसे च्वना, का थन ला खिउँसे वने खनी का, जि चान्हय् 1-2 बजे वल खनी का, ब्वाँय् वल का, आः छु याये का, खिउँसे वने का खनी। हानं व तेज वय्‌क ला, हानं वइत अन चाहिँ मग्याइगु व फिलिङ्स वय्‌केत ला थाकु। हानं अथे वय्‌काः दुरुरु ब्वाँय् माल नि। मग्या, ग्याना ग्याइ धइगु ला पटक्क दइ मखु। अयो धर्मया चेष्टा वइच्वनीगु अवस्था वये फु झीके। आः थन गुलि नं झी बौद्धजन झी ला आः ध्यान ला वनाच्वन, अय्‌सां मखुसा ध्यान वनाच्वन। अखे क्वालक्वाल हानं उखे ध्यान, उखे न्हाय्‌पं उखे क्वालक्वाल उखे ध्यान। धर्मया चेष्टा ला झीके दुहां वनाच्वन ला मवः। अय्‌बलय् लाक गनं धर्म दुहां वनी का। धर्म ला झीसं थन कमय् याये धकाः वइच्वन, व ला धर्म ला दुसय्‌के माल, थन दुने सफा ला जुइके माल नि। अले तिनि ध्यान व उखे उखे वनाच्वंगु ध्यानयात सालाः ठ्याक्क छथाय् तये फइ। आः थ्व भगवानया थ्व चाहिँ पूर्वजन्मया, थ्व ला तसकं बांलाना वनाच्वंगु पद्मशेखर दां निने बी फु। मला थौं कनाः मसिधयाः कने सिधये फु। आः थुके दुहां वने छाय् धाःसा ताये बः थौं। व नमो शाक्य सिंहाय। थनंलि हकनं छगुलि समयसं धर्मपन्त धाया नाम नगर देवनाग जक्ष गन्धर्व किन्नर दैत्य दानव इत्यादि सकल देवलोकपनि मुनकाव सभालोकसं बिज्याक बेलस चित्ररथी धाया नाम देवपुत्रं जुलसानं श्री भगवानया चरणसं भ्वपुयाः बिन्ति यात, हे भगवान, थ्व संसारसं नाना तरहनं चित्रकार भरे याना तयागु दु। थ्वया फल गथे खः? हनं पञ्चरंगनं देवतापनि मूर्ति च्वयातःगु विधान गथे गथे खः धकं बिन्ति याकं न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, हे देवपुत्र, छं गन वना वया, छं मनसं छु इच्छा जुल धकं आज्ञा दयेकु न्यनाव देवपुत्रं बिन्ति यात, हे भगवान, मेवता कारणसं बिन्ति यानागु मखु, चित्रगन्धि धाया नाम पुष्करिणीसं बास यानाच्वनाम्ह आव थुम्ह थुका थुगु पुष्करिणीया तीरसं मच्छगुलि दयातःगु दु। थुगुलि मच्छसं जिं चित्रकार भरय् याये धकं भालपाव बिन्ति याना धकं धायाव वचन न्यनाव श्री भगवानं आज्ञा दयेकल, भो देवपुत्र, चित्रकार च्वज्या यानागु ज्या अतिनं तःधं धुका। गथे धालसा देवया प्रतिमा जुल, देवया चिन्ह जुल, थ्वते रंगया छाःगु महापुण्य थुका। आज्ञा दयेकु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो भगवान, थुगु चित्रकार ज्या न्हापा न्हापा सुनानं सुनानं याना वन, सु सु उद्धार जुयावन धकं बिन्ति याः खनाव श्री भगवानं आज्ञा दयेकल, हे देवपुत्र, छं थुगुलि चित्रकारणं रंगया विस्तार न्यनेगु जुलसा जिं कन्हय् एकचित्त याना न्यँ। गथे धालसा न्हापां छगुलि समयसं विमला नाम पुष्करिणी छगुलि दयाच्वन। थुगु पुष्करिणीया तीरसं अति मनोहर छेँ छखा दय्काव तया दु। थ्व छेँचं समन्तपुरी नगरया ज्ञानदत्त नाम बन्या छम्हया च्वन दु। थुगुलि मनोरम गृहसं नाना प्रकारं चित्र विचित्र यानाव पञ्चरंग तयाव रंग भरे यानाव च्वजा यानाव च्वन। भगवान बुद्ध, गुम्ह भगवान बुद्ध नं थाय् थासय् छथासं मेथाय्, मेथासं मेथाय् भगवान बुद्ध नं खँ, धर्मया खँ कनाः वनाच्वंगु अवस्थाय् समन्तपुर धकाः धाःगु थासय् अन व देशय् समन्तपुर धाःगु थासय् च्वनाः कनाच्वंगु थ्व खँ खः। अले अन कनेत्यंगु अवस्थाय् देव, दैत्य, दानव, गन्धर्व, किन्नर, महोरग, उपासक, उपासिका, भिक्षु, भिक्षुणी, अले थज्याःपिं फुक्क भगवान बुद्धं कनीगु अवस्थाय् अपिं दक्व वयाः न्यं वइच्वनीगु। अले अय् न्यं वइच्वनीगु अवस्थाय् क्षीणास्रव भिक्षु बोधिसत्व, अय्‌पिं फुक्क दइच्वनी का। भगवान बुद्धया धर्म न्यं वइपिं यक्व दइच्वनी। झीसं नं थन नं अथे यक्व भगवानपिं हे वयाः न्यं वइच्वंगु दइच्वनी, झीसं खनी मखु का। छाय्‌धाःसा भगवानया खँ अमिसं न्ह्याबलें न्यनाच्वनी का। भगवानया खँ गन गन तक थ्व धर्मया खँ जुयाच्वन, अन च्वनाः न्यनाच्वनी का। अथे न्यनाच्वनाच्वंगु, अथे न्यं वइच्वनाच्वंगु, व न्यं वइच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्धं आः धर्मया खँ कनाच्वनाच्वंगु चित्ररथी धकाः नां जुयाच्वंम्ह देवपुत्र, व देवपुत्रं भगवानत पुजा यानाः भगवानत प्रश्न यानाच्वनाच्वंगु। चित्रकार भरय् यानातःगु ज्या छु खः? व चित्रकार भरय् यानाः छु धर्म लाइ? सु सु उद्धार जुयावन? व छकः जिं न्यनेगु इच्छा जुल धकाः न्यनाच्वंगु। झीसं थाय् थासय् चित्रकार भरय् यानाः नं खँ कनाच्वनागु। आः थन हे स्व, खला, थन चाहिँ नि व चित्र च्वयाः थन फुक्क फोटो तासे यानातल। व छुकिया लागि? धर्म यायेगु लागि, कन मनूतय्‌त थुइकेया लागि। अन थन शान्तिपुरी स्व, शान्तिपुरी नं चित्रखय् च्वयाः मनूतय्‌त खँ कनेत, खँ थुइकेत, हला। अज्याःगु अःपु पौभाः च्वइगु, हला। वसुन्धरा देथाय् नं अथे च्वइतःगु दु। अले अन वंसा गुम्बा गुम्बा, सेंतय् गुम्बा दइ नि, सेंतय् गुम्बा गुम्बा यक्व हे तइ का, हला। भिक्षुपिं, भगवानपिं, अमिसं धर्मया उपदेश बियातःगु, कनातःगु दइ का। थाय् थासय् अज्याःगु चित्रकार भरय् याना तयातःगु दइ का। छाय्‌धाःसा न्हापा न्हापा टेलिभिजन धइगु मरु, अज्याःगु अवस्थाय् चित्रकार च्वयेगु, आः नं चित्रकार च्वयेगु धइगु ला तसकं बांलाः, पौभाः च्वयेगु धइगु ला तसकं बांलाः, उकिया यक्व हे महत्व दु। व नं छुकिया लागि धाःसा देवयागु स्थलय् अज्याःगु च्वयेगु धकाः धाःगु, देवया स्थल धाःगु थन हे स्वयम्भू जुल, मखु ला, देवस्थल, थन मन्दिर थाय् जुल नि। गन गन मन्दिर दु, अन अन मठय्, मठय् धाःगु सुं नं भक्तिपिं च्वनीगु थाय्, हला, फकिरपिं च्वनीगु थाय्। सतलय्, थन आः थन सतः जुल नि, थ्व ला सतः, मला मठ, थ्व सतः, सतलय् न्हापा च्वया तयातःगु थौं थन झीसं खनाच्वनाच्वंगु दु। छाय्‌धाःसा झीत थुइकेत अःपुल नि, ए, थुके थथे खः खनीसा धकाः झीत भगवान जन्म जूनिसें कयाः, हला, थन च्वइतःगु दु, भगवान जन्म जूनिसें कयाः च्वइतःगु। अथे चित्रकार भरय् यानाः उद्धार जुयावंपिं नं मनूत दु। उके चित्रकार भरय् यानाः नं उके नं यक्व पुण्य लाइगु खः। पुण्य कमय् यायेगु तरिका यक्व दु धकाः धाः। पुजा यायेगु तरिका यक्व दु धकाः धाः। पुजा याइगु नं गथे, मला, पाठ जक यानाः पुजा याये, मला, पाठ यानाच्वनी। पुजा याइ नि, पाठ यानाः पुजा याइ, हला? जाकिं पुजा यानाः पुजा याइ, स्वां जक छायाः पुजा याइ, खीर पिण्डपात्र दान यानाः पुजा याइ, हला? बाजं थानाः पुजा याइ। भगवानयात पुजा यायेगु तरिका यक्व दु नि। गुम्हेस्यां कलः ज्वनाः वइ, गुम्हेस्यां क्वतः ज्वनाः वइ, हला? पुजा यायेगु तरिका यक्व दु धाः। थःथःगु किसिमं पुजा यानाच्वनी। पुजा याइगु यक्व दु। पुजा ला गुम्हेस्यां छु पुजा याइ, गुम्हेस्यां छु पुजा याइ, मला पुजाया परिकारत यक्व दु। अय्नं उके पुजा परिकार मध्येसे थ्व नं छगू चित्रकार भरे यायेगु छगू नं पुजा खः। अथे पुजा यानाः नं पुण्य प्राप्त यानाच्वंपिं यक्व दु धकाः धयाः अथे खँ कनाच्वंच्वं व चित्ररथी देवपुत्र, गुम्ह आः लिपा जन्मय् चित्ररथी देवपुत्र धकाः जन्म जूवंम्ह व देवपुत्र, व चित्ररथी देवपुत्र नं अले सु सु उद्धार जुयावंगु दु न्हापा न्हापा, व नं जितः कनाब्यु धकाः धाःसा पञ्चरंग, न्याता प्रकारया रंग च्वयाः गुरुपिन्सं नं च्वयेमाः। हला, मन्दः च्वइ नि, तर तुयागु पोताय्, हला, पोताय् नं च्वयाः उके एक रंग भरे यानाः च्वइ का, ह्याउँक, भरे यानाः गुम्हेस्यां म्हासुक, मला, मन्दः च्वइ खं ला। अले मन्दःया च्वयाः, हला, मन्दःया च्वयाः नं मन्दलय् दुने दक्व हे द्यःपिं स्थान यानाः च्वइगु। खना ला? अय्‌गु पुजा नं दु। चित्रकार भरे यायेगु पुजा, चित्रकार भरे यायेगु ज्या, व नं तःधंगु खः धकाः भगवानं कनाच्वंच्वन। अले आः उकित छन्त न्यनेगु इच्छा जुल धाःसा जिं कना हये धकाः धयाः व चित्ररथी देवपुत्र न्हापा न्हापा समन्तपुर धकाः धयागु नां जुयाच्वंच्वंगु थासय् ज्ञानदत्त धकाः नां जुयाच्वंच्वंम्ह बनिया, व्यापारी मचा। व ज्ञानदत्त बनिया धकाः नां जुयाच्वंच्वंम्ह व बनिया वं थःगु छेँय्, अन गन तीर्थस्थल, तीर्थया थाय्, तीर्थ धाःगु अन मनूतय् पिण्ड दान याः जुइगु। तीर्थया अप्वःस्यां मखु ला, श्राद्ध याः जुइगु मखु ला। अन दान धर्म याः जुइगु, तीर्थय् अन गुखः पुजा यायेगु, हला, लखं अन म्वःल्हुइगु। अय्‌गु तीर्थस्थलय् गु दयाच्वंतिनि देवालय, देवालय दयाच्वनी अय्‌थाय् वं छेँ दय्‌कातःथाय् अन चित्रकार भरे यानाः च्वजा यानाच्वन ज्ञानदत्त बनिया धाःम्हस्यां। थ्वम्ह ज्ञानदत्त बनिया जुइ गथिनं धालसा सादा वस्त्र, सादा व्रतम्ह, शुद्ध चित्तम्ह, महाधर्मात्माम्ह थथिंम्ह बनियानं चित्रकार भरे यानातःगु चिजं अनेक तीर्थवासीपनि वयाव स्वयाः वनावपनिसेनं खनाः धन धाल, धन्य धन्य मनुष्यया ल्हातनं ग्वम्ह चित्रकारनं रंग भरे यानातल खँय् धकं गुण वर्णन यानाव च्वन। यानाः दक्वनं पिहां वःगु बेलस देवपुत्रनं ज्ञानदत्त बनियानं चित्रकार भरे यानाच्वंगु स्वयाव च्वंगु खनाव पिहां वः अनं त्रायतिसधाया भुवननं या देवपुत्रनं तिलोत्तमा नाम अप्सरानं मण्ड मण्डलसं क्वहां वयाव तीर्थसं स्नान यानाव उगु मनोहर गृहसं दुहां वनाव थुगु प्रकारणं छकः निकः स्वकः नं बास यानाव च्वन खनाव थुगु मनोहर गृहसं न्हिथं न्हिथं रात्रिकाल जुइन तुं बास यानाव प्रातःकाल जुइन स्वर्ग थाहां वनीगु। थुगुलि प्रकारणं ताःकाः दयावंसेंलि छन्हुया दिनसं ज्ञानदत्त बनियाया मनसं बालपु जिं च्वज्या याना तयागु छेँसं बास याना मननी। थनिया दिनसं ज्ञानदत्तं छकःलनि बास याः वने धकं स्वये धकं मनसं भालपाव विमला नाम पुष्करिणीया तीरसं वनाव रात्रिकाल समयनं जूगु नं उगु छेँसं दुहां वनाव बास याक वन स्वः बेलस देवपुत्र अप्सरा निम्हस्यानं बास यानाच्वन खनाव ज्ञानदत्त बनियाया मनसं भालपाव थुगु छेँसं सु च्वन व मदु धकं भालपाव जिं नं जा बास याये धकं वयाः थन ला बास यानाच्वन दु खनी। सु खः धकं भालपाव सुथ न्हापां दनाव थःगु छेँ लिहां वन। थनंलि हाकनं सति खुन्हु नं न्हापां नं थें नं रात्रिकाल समयसं थुगुलि मनोहर छेँसं बास याये धकं वःगु बेलस म्हिगः थें नं देवपुत्रनं अप्सरानं निम्ह बास यानाच्वन खनाव थ्वपनि सु खः थें जिं नं बिचाल याना स्वये धकं गुप्तनं वनाव बिचाल यानाच्वन। थ्व बेलस प्रातःकाल जुसेंलि स्वर्गनं थाहां वने धकं कन्हय् खुन्हु न्हापां नं दनाव पिहां वःगु बेलस देवपुत्रनं ज्ञानदत्त बनिया चिबा कयाच्वंगु स्वयाव वःगु खनाव पिहां वल। थ्वया ल्यूल्यू अप्सरा पिहां वःगु खनाव ज्ञानदत्तं अप्सरा धकं सियाव ब्वानं वनाव पनाव तल। थनंलि अप्सराया मनसं लज्या चायाव क्वछुनाव च्वन खनाव ज्ञानदत्तं धाल, भो सुन्दरी, छ सु खः? गनं वयाः जिगु छेँसं छाय् बास यायेत वया? थ्वया विस्तार जितः कनेमाल धकं धाःगु न्यनाव अप्सरानं धाल, भो महापुरुष, छं जितः पने मते, जितः त्वःताव छ्व, जि पने जुलं मनुष्य मखु, छं नं छेँय् अति नं बांलाक तःगु खनाव जिपनि रात्रिकाल जुयेन्तं बास यायेत वया ताकार दत। थु प्रकारं बास यायेम्ह थु प्रकारं कालसं जिपनि हनं छेँसं लक्षित सम्म बासं च्वनानि। छन्त छेँया बहाल न्हिन पर सुवर्ण चूर्ण एक तयाव तये थके बी मेवता धकं धायाव तिलोत्तमां धाःगु न्यनाव अप्सरा थुक धकं धायाव तनाव ज्ञानदत्त बनियानं धाल, भो अप्सरा, धन्य धन्य छं। जि नं भाग्य आमथे जुलसा दुःख ताया बिज्याये मते, जि भाग्यया फलं जिगु छेँसं पवित्र याना बिया धकं थिति समाधार यानाव त्वःताव छ्वत। थ्व बेलस अप्सरा देवपुत्रपनि निम्हं नं स्वर्ग थाहां वन। व ज्ञानदत्त बनिया उइगु छेँ तीर्थय् छेँ दय्‌कातःथाय् चित्रकार भरय् यानाः बांलाक छेँ बांलाक तःगुलिं यानाः व छेँ चाःहिउ वःपिं अप्सरा व देवपुत्र तिलोत्तमा धकाः नां, अप्सरातय्‌गु नांलय् तिलोत्तमा धाःम्ह नं तसकं हे बांलाःम्ह, च्वन्याःम्ह, च्वय्‌याम्ह खः। अयो तिलोत्तमा धकाः नां जुयाच्वंगु दु का। हला, अप्सराया नां, गुम्हेसिया नां उर्वशी, गुम्हेसिया नां रम्भा। हला, अयोपिं अप्सरात दु, च्वय् च्वय्‌पिं अप्सरात। गुपिं इन्द्रयात फतफत पुइकीपिं का। हला, इन्द्रया चाचाहिकीपिं का। अले इमिसं छु याइगु धायेबलय् इमिसं धर्मकर्म याःपिं गुलि नं दइ। अज्याःपिं धर्मकर्म याःपिन्त थ्वं धात्थें याःगु खः ला सा, थ्व धर्मकर्म याःगु ज्या पूवंके फइ ला कि मफइ ले? थ्वं धर्मकर्म याःगु पूवंके फइम्ह खः ला मखु धकाः इमिसं परीक्षा काः वइपिं। मखु ला? इमिसं परीक्षा काः वये लात कि ला, थ्व परीक्षा काः तुरुन्त उयो ध्यान भंग यानाबी, उयो धर्म भंग यानाबी। अयो नक्सां इमिके शक्ति दयाच्वंपिं। व तिलोत्तमा धकाः नां जुयाच्वंम्ह व तःधंम्ह च्वय्‌म्ह अप्सरा निं देवपुत्र नाप व ज्ञानदत्त बनियां दय्‌कातःगु छेँ तीर्थय्, हला, तीर्थय् इपिं बासं च्वं वइच्वंगु। छन्हु मखु, निन्हु मखु, बासं च्वं वइच्वंगु। व ज्ञानदत्त बनियां नं जि नं छकः व छेँय् छकः स्वने माल का, छेँय् जि नं छकः बास याये का, न्हापांनिसें जिं दय्‌कातःगु, जि ला मच्वनी, जि नं च्वने धकाः व च्वंगु अवस्थाय् इपिं च्वनाच्वंगु, बासं च्वनाच्वंगु दुगु जुयाः, ए थन ला जि च्वं सुं नं मरु धकाः च्वनाः ला थन ला बासं च्वं वः दु खनी। आः जि थन च्वनाः ला मजिल धकाः लिहां वन। हानं कन्हय् खुन्हु व हानं अन हे बासं च्वने, कन्हय् खुन्हु च्वने का धकाः वल, कन्हय् खुन्हु नं व च्वनाच्वंगु दुगुलिं थन ला च्वं मरु धकाः च्वनाः ला न्हि न्हि च्वं वइपिं दु खनी सा। थ्व च्वं वइपिं सु जुइ छकः स्वये माल का धकाः धयाः वं चेवा कयाच्वनाच्वंगु। कन्हय् खुन्हु सुथ न्हापं दनाः चेवा कयाच्वन, वल कि जिं ज्वनेगु धकाः। न्हापालाक दनाः देवपुत्र पिहां वल। अले देवपुत्र पिहां वयेसातं थ्व ला मनुष्य ला मखु थें च्वं। मखु ला, ज्यःपिं, आः ज्यःपिं स्वये हे यइपुसे, मखु ला, स्वये हे सी दु नि। थ्व ला ज्यः थें च्वं, थुपिं ला मखु थें च्वं, थ्व ला मनूत ला मखु थें च्वं धकाः वंसा अले तिलोत्तमा पिहां वल, अप्सरा निं पिहां वयाः काचा काचा वनाः ज्वं वन। छु स्व, छिपिं छाय् थन बासं च्वं, सु खः छिपिं धकाः धाल। जिपिं मनुष्य मखु, जि ला अप्सरा निं खः, तिलोत्तमा अप्सरा निं, सुयातं धाये मते। जि देवपुत्र, जिमि थःगु थन खँ दु, अकिं जि थन थाय् छेँ बांलाक तःगुलिं जि बासं च्वं वयागु खः। अय् धयागु ला झीथाय् नेपाःगालय् यक्व दु। देवपिं अप्सरापिं म्वःल्हू वइगु थाय्, मखु ला, इन्द्र हे वयाः म्वःल्हू वइगु थाय्, इन्द्र हे वयाः सामान काः वइगु थाय्, झीगु नेपाः देश आः गुलि बांलाः जुइ। च्वय् स्वर्गय् मरु मरु स्वां दु झीके, मखु ला, थन। इन्द्र हे वयाः म्वःल्हू वइगु तीर्थ दु, मखु ला, इन्द्र हे क्वहां वयाः म्वःल्हू वइगु थाय्, अप्सरापिं क्वहां वयाः म्वःल्हू वइगु, अय् ततःधंगु तीर्थ दु, मखु ला, गोदावरी तीर्थ। आः गुलि जक बांलाः जुइ, अप्सरात ला अन म्वःल्हू मवःसे मगाः धाइ। इन्द्र हे क्वहां वयाः म्वःल्हू वयेमाः धकाः धयाः, मखु ला, इन्द्र वयाः म्वःल्हू वइच्वं, ह्वंगलय् वयाः म्वःल्हू वः। इन्द्र ह्वंगलय् वयाः, मखु ला, ह्वंगलय् वयाः म्वःल्हू वः। आः झीसं छु याये, वंगः। अन वंगलय्, आः ह्वंगः, उबलय् वंगः धाइ, ह्वनाच्वंगु, खुसि ह्वनाच्वंगु थासय् अन वयाः इन्द्र म्वःल्हू वइच्वंगु नि, इन्द्रयात सःताः साक्षी तयातःगु। झीथाय् अय् यक्व दु। नेपाः देशय् तसकं बांबांलाःगु थाय्, छाय्धाःसा थ्व पवित्र भूमि धाइ। अय् पवित्र भूमिखय् अथे च्वंच्वं। व पवित्र भूमि जुयाच्वंगुलिं नं व देवपुत्र तिलोत्तमा म्वःल्हू च्वंम्हसित अन व बासं च्वंम्हसित वं ज्वनातःगु। छाय् थन छु याः वयागु कारण छु धाःसा जिपिं हानं हानं वयेमानि, लच्छि तक थन वयेमानि। बरु छन्त माःसा थुके बाः का ले छन्त। न्हिं न्हिं छगू छगू असर्फि छन्त छगू छगू बी। छगू छगू न्हिं छगू छगू असर्फि बी। लच्छि तक लच्छिया 30गू असर्फि छन्त बीगु जुल का। जितः त्वःते छ्व धायेवं ला कासा, अप्सरानी नं धाःगु, हला, कासा पक्का कासा धकाः त्वःता छ्वल वइत, अप्सरानीत त्वःता छ्वल। देवपुत्र अप्सरानी निम्हं हानं स्वर्गय् थाहां वन। थ्व बेलस अप्सरा देवपुत्रपनिसें निम्हं नं स्वर्गं थाहां वन। थनंलि ज्ञानदत्त बन्याया मनसं अति विस्मय चायाव मनसं भालपु। थथिंनगु हेतु जा गबलेसं स्वये मनंनि धकं भालपाव थव छेँनं लिहां वयाव कलाः यात। अनया विस्तार सकतां खँ कन। थ्वते स्वामीया भाखा न्यनाव बिन्ति यात। भो प्रभु, हेतु छुं नं मदय्कं झीसं पूर्वजन्मया भाग्यनं थथे जुल ला? बिना थथे मजुइकं स्वर्गनं अप्सरा क्वहां वयाव बास यात वइ मखु। थथे धयाः नं हनं न्हिनं पर एक सुवर्ण बी धकं धयाव वन धकं धाःगु न्यनाव जि मनसं हर्षमान जुल धकं निम्हसियां थीथी खँ ल्हानाव परम आनन्दनं च्वना जुल। हनंलि सति खुन्हुनं प्रातःकाल जुसेंतुं थ्व अप्सराया बाचा खः ला मखु ला स्वल वने धकं स्वल वन बेलस धयाथें झ्यालया फलसं सुवर्णया चूर्ण पर एक तयातःगु खनाव थ्वम्ह बनियाया मनसं हर्षमान यानाव थुगु सुवर्ण कयाव हल। लिहां वल। थुगु त प्रकारणं थ्वया छेँसं थ्व अप्सरानं बास यात वयाव न्हिं न्हिनं पर एक सुवर्ण थुगु झ्यालसं फलसं तयातःगु खनाव स्वर्ग थाहां वनीगु थुगुलि प्रकारणं छिं यंकन। थुगुलि सुवर्ण कया हयाव ज्ञानदत्त बनिया महाधनाढ्य जुयावल। भो चित्ररथी देवपुत्र, छखा छेँसं जक रत्न रंगन पात्र भरे यानाव थथिंनगु ऐश्वर्य लावल धकं धासेंलि श्री भगवानं आज्ञा दय्कल। आज्ञा दय्कूगु न्यनाव चित्ररथी देवपुत्रं बिन्ति यात, हे भगवान, छेँसं जक त्वज्या यानाः मात्रनं थथिंनगु ऐश्वर्य लात धकं धासेंलि धन्य धन्य ज्ञानदत्त बनिया भाग्य। हे भगवान, आव जिं चित्रकार भरेयागु ज्या याये व थ्वया विधि विधान गथे खः धकं बिन्ति याःगु खनाव श्री भगवानं पुनर्बार आज्ञा दय्कल, भो देवपुत्र, छं नं मनसं गथे गथे इच्छा जुल अथे अथे याव। गथे धालसा बैलीसं नं त्यः, बाहारसं नं त्यः, विहारसं त्यः, धर्मशालासं त्यः, देवलसं त्यः, गन गन इच्छा जुल अन अन याव धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव पुनर्बार बिन्ति यात, हे भगवान, थथे जुलसा थनिंनिसें नं जिं थुगु चित्रकार भरेया थिर यायेगु जुल धकं मनसं थिर यानाव हर्षमान यानाव स्वचाक उलाव श्री भगवानया चरण कमलसं भोग पुयाव बेलकायाव थव आश्रमं चित्रगन्धि धाया नाम पुष्करिणी तुं लिहां वन। चित्रगन्धि धकाः नां जुयाच्वंगु पुष्करी अन च्वंम्ह चित्ररथी देवपुत्र व भगवानयाके न्यनाच्वंच्वंम्ह, भगवानं व खँ कनाच्वंच्वंम्ह, अले व ज्ञानदत्त बनिया लाःगु हला, वइत फलिफाप जूगु व खँ न्यनाः व लय्तायाच्वंच्वंम्ह चित्ररथी देवपुत्र। व ज्ञानदत्त गुम्ह बनिया, व ज्ञानदत्त बनियां नं धाःगु खः ला कि मखु ले, वं धाःगु, अप्सरां धाःगु खः ला कि मखु ले धकाः वं स्वः वन। अले स्वः वंसेंलि ला अन झ्यालय् हला, न्हापा न्हापा झी झ्याः दय्के तइ थासय् अन गुखः फ्यतुइत अलग दय्के तइ नि, मला, झ्यालय् त्वाफः धाःगु। अन अक हला, झ्यालय् त्वाफलय् अन तयातःगु खन। अले ला व लुँयागु असर्फि तयातःगु खनाः वं काल। थ्व ला धाःगु ला धात्थें खः खनीसा, अप्सराया वचन ला सितिं मवं खनीसा, अप्सरा ला आमिसं ला वचन सितिं छ्वइ मखु जुल नि। व धन कयाः लछि तक जूबलय्, लछि दयेबलय् ला उइके 30 गू हला असर्फि दत। व ला धनाढ्य जुल, तःमि जुल। 30 गू असर्फि दयेबलय् तःमि जुल। उ बखतय् नं लुँ धाइगु तसकं महत्त्व दु। हला, लुँ धाल नं उ बखतय् निसें आः तक नं लुँ धाल नं महत्त्व दु हे खः। हला, व लुँ कयाः अथे धनाढ्य जुल धाःबलय् व छु यानाच्वंगु धाःबलय् वं अयो चित्रकार भरें थःगु छेँ तीर्थस्थलय् वं स्वयाः भरें तःगुलिं अप्सरापिं बास च्वं वयाः अप्सरापिसं वइत ब्यूगु धिबां यानाः व तःमि जुल। व असर्फिं यानाः तःमि जुल। खन मखु ला, छं चित्रकार भरे याःगु गुलि तक चाहिँ नि पुण्य दइगु खः धकाः धायेव व चित्ररथी देवपुत्रं अहो धन्य धन्य खः। अयो चित्ररंगु थःगु छेँ जक यातं ला अथे पुण्य लाः धासें नि, आः मेमेथाय् गन गन चित्रकार भरे याये ज्यू, जिं नं चित्रकार भरे याये जुइ का धाःसा। भगवानयाके न्यनाच्वंच्वं गन गन त्यः ले धाःसा बहालय्सं त्यः, बहिलय्सं त्यः धाः, बहा बहि धाइ नि मला। चुक ननि झी अयो धायेगु चलन दु नि। अयो देवस्थलय्, देवया मन्दिर मन्दिर थासय् अयाथाय् त्यः छं पञ्चरंगन भरे या, देव देवतापिनिगु मूर्तित भरे या, बांलाक हला मनूतय्त थुइकेगु किसिमं, धर्म यायेत जीक किसिमं थ्व खँ या। धकाः धया भगवानं धायेव जिं नं यायेव जुल धकाः धया मनय् थिर यात, चित्त थिर यात, थ्व जिं यायेव हे खः धकाः धया चित्त थिर यानाः व थःगु थासय् ल्याहां वन चित्ररथी देवपुत्र। थनंलि चित्ररथी देवपुत्रं श्री भगवानया आज्ञा थें मठ छगुलिसं नाना प्रकारं चित्रकार भरय् यात। थुगुलि थानसं च्वज्या याये धुंकाव वाराणसी धाया नगरसं इन्द्रप्रस्थ राजानं दय्काः तयागु विहारसं वनाव नाना प्रकारं चित्रकार भरय् यात। थुगुलि प्रकारं धालसा अनेक प्रकारया विश्राम तयाव तथागतपनि प्रतिमा। थ्व देवपुत्र जुलं महाधर्मात्मा सद्धर्मसं अतिनं रस जुयाच्वंम्ह धकं बिन्ति याक खनाव श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो काश्यप भिक्षु, ग्वम्हसेनं थुगु चित्रकारया ज्या यात वम्हसाया धनया प्रशंसा भोग याये दइ थुका। आव थ्वम्ह चित्ररथी देवपुत्रनं जा वाराणसी धाया नगरसया बाहिरसं दय्काः तया विहारसं च्वज्या यानाव तिनि। आव थ्वम्ह देवपुत्र अननं मृत्यु जुयावनीगु थ्व बेलस वैशाली नगरया राजा जुल वनी तिनि। थ्वम्ह राजा जुइ गथिनम्ह धालसा सल किसि पायक सैन्य सिपाइँ चतुरंग बलं संयुक्त जुयाव महाधनाढ्य जुयाव जन्म जुल वनी। हनं थ्वम्ह राजाया परम सुन्दरी सुमति नाम रानी विवाह यानाव हनं थ्वम्ह राजानं चौखण्ड राज्य यानाव राजा जुयाव भुवनाकर धकं नाम प्रख्यात यानाव च्वनी धकं आज्ञा दय्कव न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, हे भगवान, च्वज्या यानागु तःधन पदार्थ खः खनी धकं बिन्ति याक खनाव पुनर्वार आज्ञा दय्कल, भो काश्यप, छं मनसया नि ला गथे गथे धालसा ग्वम्हसेनं भगवानया मूर्ति च्वत वम्ह राजा जुइव हनं देवता देवतापनि मूर्ति च्वया पुण्यनं महाज्ञानी जुया वनीव जन्मकाल वनी। हनं चैत्यया मूर्ति च्वज्या याना पुण्यनं जन्मराजया तःकथंसं च्वने दइव। थ्वतेया कारणसं चित्रकार ज्या जुलन महातःधन थुगुता धकं आज्ञा दय्कल। थ्वते श्री भगवानं आज्ञा दय्कूगु पुनर्वार बिन्ति यात, भो भगवान, थ्वम्ह भुवनाकर धायाम्ह राजानं गन्धक भोग याइव थ्वम्ह राजानं दुःख धयागु भोग याये म्वाली ला धकं बिन्ति याक खनाव पुनर्वार आज्ञा दय्कल, भो काश्यप, थ्वया विस्तार न्यनेगु जुलसा एकचित्त याना न्यँ। गथे धालसा थ्वम्ह राजाया मेवता कारणसं जा दुःख भोग याये माली मखु, पुत्रया कारणसं भतिनं अपमान जुइव। गथे धाल ता कारण सन्तान मदसेंलि सुमति रानीया छन्हुया दिनसं भालपु, भो सुमति रानी, हे रानी, झीसं परमेश्वरया पायन गथे थें मसिया आवंतले नं सन्तान मदुनि समस्त राज्यया ऐश्वर्य धालसां हनं सैन्य सिपाइँ सलकिसि सकतानं संयुक्त जुयाव च्वन, सन्तान छता जक मदत धकं नाना मातं विलाप यानाव आज्ञा दय्कल। व चित्ररथी देवपुत्र ला थाय् थासय् चित्रकार भरय् याना वनाच्वन। अले व चित्रकार भरय् याना वनाच्वंगु गन गन वन, गय् वन धकाः बिस्तारं खँ न्ह्याना न्ह्याका यंकाच्वन। भगवानं फुक्कं खँ न्हापा न्हापायागु खँ बिस्तारं थथे जुया वंगु धकाः धयाः बिस्तारं खँ कना यंकाच्वन। व चित्ररथी देवपुत्र बनारस धाःगु आः नं बनारस हे। न्हापा न्हापा उ जमानाय् नं वाराणसी धाइगु। आः नं वाराणसी हे धाइ, अले बनारस नं धाइ शहरयात। अन च्वनाः वं च्वज्या यानाच्वंगु धाःगु। भुवनाकर धकाः नां जाय्काः जन्म जूवन। अले वं चौखण्ड राज्य नं यात। वया एकदम आनन्द धकाः धाःगु हला। सैन्य सिपाइँ यक्व दु धाः वया। सैन्य सिपाइँ यक्व दु, धन सम्पत्ति ऐश्वर्य नं यक्व, तःमिम्ह जुजु धकाः का जन्म जूवनाच्वन। अले सुमति धकाः नां जुयाच्वंम्ह रानी नाप सुख आनन्दं वया देशय् प्रजापिं नं सकलें सुख धकाः आनन्दं च्वनाच्वन। अथे यानाः सुखं राज्य शासन चले यानाच्वंगु अवस्थाय् आः गुलि न्ह्यइपुसे च्वन चाहिँ धर्मकर्म यानाः सुखं आनन्दं राज्य चले यानाच्वंगु अवस्थाय् अले सा वया दुःख धइगु जुइ मखु ला सा, व जुजुया दुःख धइगु जुइ मखु ला सा धाःबलय् वया दुःख धइगु छु धकाः जुइ धाःबलय् सन्तानया निमित्तं भचा दुःख जुइगु हला, भचा सा लज्या जुइगु, अपमान जुइगु, भतिचा अपमान जुइगु। मेगु छुं हे जुइ मखु, वया आनन्द सुख वया, मेगु दक्वं आनन्द, सन्तानपाखें भतिचा वइत अपमान जुइ, मेगु छुं हे मरु धकाः हालाच्वनाच्वन। गुम्ह भुवनाकर जुजु, व जुजुया आनन्द राज्य सञ्चालन यानाच्वन। सुमति रानी नं सन्तान आनन्द च्वनाच्वन। अले सन्तान मरु वया, सन्तान मरुनि, आवंतले सन्तान मरुनि, छु याये धन सम्पत्ति ऐश्वर्य सैन्य सिपाइँ दक्वं आनन्द, दक्वलय्‌पाखें नं आनन्द दु। सन्तान मदयाः जक थाकुयाच्वंच्वन। सन्तान छम्ह दउ जूसा फुक्कलय् नं सुख धकाः धयाः व अथे हालाच्वन निम्ह राजा रानी निम्हय्‌सिया। समस्त राज्यया ऐश्वर्य धालसां नं हनं, सैन्य सिपाइँ धालसां नं सकतां नं संयुक्त सन्तान छदँ मदु धकं नाना माथं विलाप यानाव आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सुमति रानीनं बिन्ति यात, भो महाराज, छलपोल छाय् हताश चासे बिज्याना? परमेश्वर बेला मजुइकं बी मखु। क्रमशः दुगु जुलसां नं दइ मखा धकं धयाः नाना माथं धीरजबोध बियाव महाहर्षमा यानाव सुरतक्रीडा विलास यानाच्वन। थनंलि दैवया संजोगनं सुमति रानीया गर्भसं दयावल। थ्वबलय् सफुनाकर राजाया मनसं हर्षमान यानाव अति आनन्दनं चित्त यानाच्वन। थनंलि गुला झिला सम्पूर्ण जुयाव सुमति रानीनं या गर्भसं बालक जन्म जुल। गथिनं बालक धालसा मांसपिण्ड धाये लाग्वारा मात्रनं, ल्हाः मदु, तुति मदु, छ्यं मदु, थथिंगु विपरीत जुयाव सुमति रानीनं अतिनं विलाप यानाच्वन। थ्वबेलस भुनाकर राजानं समाचार सियाव सखीपनिस्त आज्ञा दय्‌कल, हे सखीपनि, रानी छाय् विलाप यात? छु मचा बुल? पुत्र ला पुत्री ला अथवा सित ला दनि ला, जि वये जिल ला धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सखी छम्हनं पिहां वयाव बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं गथे बिन्ति याये, महा अद्भुत जुल। पुत्र मदु, पुत्री मखु, पुरुष मदु, केवल मांसपिण्ड धाये लाग्वारा मात्र जन्म जुल। थ्वया कारणसं प्रकाश याये मजिल धकं बिन्ति याः खनाव राजाया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, धिक्कार, धिक्कार, जि जन्म धकं आव जिं छु याये धकं भालपाव ननं मवासे सुंक च्वन। राजा रानी निम्हय्‌सिया आः सन्तान मदयाः हालाच्वंच्वंगु। आः दइ नि सन्तान दइ, छाय् धन्ना भगवानया भावभक्ति यानाः पुजा यानाः च्वंच्वं छन्हु कि छन्हु ला सन्तान मदइ मखु, सन्तान दउ जूसा गुलि आनन्द धकाः इपिं निम्ह धर्मकर्म यानाः इमिसं ज्या यानाच्वंच्वंगु। अले दान धर्म यानाच्वंच्वंगु। सन्तान छम्ह दयेमा धकाः धयाः भगवानयाके आशिका यानाः इमिसं अय् धर्मकर्म यानाच्वंगु, दान धर्म यानाच्वंगु। गुला फुनाः झिला दत रा। सन्तानया चिं दयावल। अले सन्तानया चिं दयावयाः अले गर्भ दत, गर्भ दयाव गुला फुनाः झिला दयाव सन्तान जन्म जुल रा। सन्तान जन्म जुइबलय् राजा ला तसकं खुसी जुयाच्वन। आः सन्तान थौं जन्म जुइ धाःगु, आः जन्म जुल धायेवं ला गुलि न्ह्याइपुसे वनी जि धकाः अय् खुसी जुयाच्वंच्वंगु। अय् अवस्थाय् अन ग्व दुने नं मचा बुल धकाः धयागु खँ न्यने दइ धकाः गु च्वंच्वंगु न्हाय्‌पनय् अय् ख्वःगु सः जक ताय्‌च्वन। महारानी ला विलाप यानाच्वंगु, ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वंगु जक सः ताय्‌च्वन। छाय् ख्वःगु थें रानी थुपाय्‌च्वं धकाः व हालाः सखीयात न्यन। अन पिहां वंम्ह सखीत पासाम्हय्‌सिके न्यन, ए सखी, थौं छाय् छ ख्वयाच्वंच्वनागु? थ्व छाय् ख्वयाच्वंच्वन रानी? छु जुयाः ख्वयाच्वन धकाः धयाः व सखीके न्यन। अले सखीनं वइत, हे महाराज, क्षमा यानाबिज्याहुँ। आः छुं धाये ज्यू मखु, प्रकाश याये मज्यू। महारानीनं ला लाग्वारा जक जन्म यात। मला छ्यं मरु, तुति मरु, ल्हाः मरु। सन्तान जन्म जुल जुल, तर लाग्वारा मात्र जन्म जूगुलिं नं महारानी तसकं दुःख तयाः विलाप यानाः हालाच्वंच्वंगु धकाः धायेवं महाराजया नं काय् म्ह्याय् छु जुइ धकाः गु न्यनाच्वंम्ह वया न्वमछिना ननं म्वासे सुंक च्वन। थनंलि धात्रीवर्गपनिसेनं रानीया ख्वाल स्वयाः बिन्ति यात, भो महारानी, स्वयाः दैवया संजोगनं थथिनं विपरीत स्वये माल धकं नाना माथनं धीरजबोध बियाः बिन्ति याः खनाव रानीनं धाल, भो धात्री सखीपनि, आव स्वयाः दैवनं विमुख यानाव थथिनं फचित जुल। गुला झिला दुःख सियाव गर्भ कुबिया च्वनागु व्यर्थ जुल। लोकसं थथिंगु फचित जुल धकं धिक्कार धिक्कार, जि जन्म आव जि म्वानाच्वनाया छु प्रयोजन? जि नं सिनावना भिनका थुका धकं सन्तान मदुया कारणसं शोक यानाव च्वनानं थथिनं अवस्था यानाव बिल धकं नाना माथनं बिन्ति याक खनाव दुर्मानं धाल, भो महारानी, अम्थे शोक स्याये कास्य बिज्याये मते। छु याये दैवया संजोगनं बिजोगनं सकलस्यां जुव थुका। छलपोल छम्हस्या जक मखु, हताश चासे बिज्याये मते, हकनं दया वइतिनि थुका धकं नाना माथनं धीरज बियाव रानीनं अति विलाप याः खनाव थ्व लाग्वारा थन तये मजिल धकं साउति यानाव थुगुलि लाग्वारा पलेस्वानया हलसं प्वःचिनाव उद्यानया पुखुलिसं हाकतिनाव छ्वत। थनंलि प्यन्हु दया वसेंलि अकस्मातं सिंहसादुर महानाग अजामरण पुरुषपनि वयागु थुगु पलेस्वां पुखुलिसं पूर्व दक्षिण पश्चिम प्यंगू दिशासं जन्तुपनि पिवाल च्वनावल। महारानी ला तसकं ख्वल। महारानी तसकं ख्वल। ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, जि थ्व गर्भ व्यर्थ जुल। उलिमछि जि मचा दइ, मचा बुइ, म्ह्याय् काय् न्ह्याम्ह जूसां ज्यू। आः बुल, थ्व लाग्वारा थ्व गर्भ व्यर्थ जुल, कुबियाच्वनागु व्यर्थ जुल। मखुत धकाः मचा बुइकीपिं दुरु अजिमा, हला, अजिचापिं, इपिं फुक्कसियां मिलय् जुयाः थन तय्‌तय् जुइ मखु जुइ। महारानी तसकं विलाप यात, थ्व लाग्वारा थन तय्‌तले हालाच्वनी, महारानी ख्वइच्वनी, आः व स्वइ, हला। थन तयां जुइ मखुत, आः थ्व लाग्वारा वांछ्वये बी माल धकाः इमिसं सल्लाह यानाः पलेस्वांया हः, पलेस्वांया हः नं फकंया हः थें च्वं, तःहः जुयाः चाकलानाच्वनीगु। अय् पलेस्वांया हलय् फ्वचिनाः इमिसं भ्वाक्क संक वांछ्वल पलेस्वां पुखुली। पलेस्वां पुखुली लाक वांछ्वये बिल। अले पलेस्वां पुखुली वांछ्वये बिव, आः महारानीत ला ह्यय्‌कल, हानं दइ वइतिनि नि मखा। थ्व ला दक्वस्यां नं जू नि महारानी, छपिं थ्व पीर काइबी म्वाः, दुःख ताइबी म्वाः धकाः महारानीत ह्यय्‌का ह्यय्‌का तइतल। व वांछ्वःगु प्यन्हु दयावन, छन्हु निन्हु स्वन्हु प्यन्हु दयावन वला। प्यन्हु लिपा ला अन ला जन्तु जनावरपिनि प्यम्ह प्यखे च्वंवल धाः व पुखुली। सिंह, सादुर, महानाग, अजामरण। भगवानयाथाय् दु नि। भगवानयाथाय् थथे छचाःखेलं लिउने एक तइतःगु दइगा, हला। अन सिंह, सादुर धकाः धाइपिं। स्वयेबलय् सिंह थें च्वं, हला, सादुर धाइपिं नं सिंह थें त्वाः धया च्वनीपिं। अजामरण धाःपिं सी हे म्वाः हे म्वाःपिं। महानाग किसि, हला। अय्‌पिं हातिमायाथाय् दर्शन यायेबलय् हातिमायाथाय् च्वय् अन भगवानपिं तयेत थाय् अन दु। तोरणय्। आः वनाः स्वः न्हाय्‌वं झीसं खनी। मखु ला, थन दर्शन यानाः वनाः अन दर्शन याः नं दु। अज्याःपिं प्यम्ह प्यखे च्वनाः पाः च्वनाच्वंगु जुयाच्वन। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिणय् प्यम्ह उखे पुखुली पाः च्वंच्वन। थनंलि छन्हुया दिनस उद्यान बिचाल याकम्ह स्वान थ्वये धकं वःगु बेलस जन्तुपनि प्यम्हं प्यखेरं च्वनाच्वंगु खनाव थथाय् मानं ग्यानाव हताहतासनं राजाथास वनाव विस्तारं खँ बिन्ति यात वन। भो महाराज, छलपोलया उद्यान बिचाल यानाच्वनाम्ह जि खः व थ्व ला न्हापा नं जिं स्वया मरुनि, गुबलेसं मखंनि। थनिया दिनसं महा अद्भुत जुल, स्वल बिज्याहुनि धकं बिन्ति याक खनाव राजानं राजपुरुषपनि सःताः आज्ञा दय्‌कल, भो राजपुरुषपनि, छपनि थथें वनाव झिझीसं भण्डारखालसं छु जुल खँ भति स्वया वा धकं आज्ञा दय्‌कू न्यनाव राजपुरुषपनिसनं वनाव उद्यानया दथुसं दय्‌का तयाः प्रासादया कर्मशिखासं थां वनाव स्वः बेलस पलेस्वानं मुखुलिसं दथुसं ह्वयाच्वन। पलेस्वानया दथुल द्यःने बालक छम्ह जात जुयाव च्वन। गथिनं बालक धालसा अतिनं बांलाक स्वस्वं स्वये मगाकम्ह थथिनं बालकया निम्हतिनं प्यंगुलि दिगसं सिंह, सादुर, महानाग, अजामरण पुरुषपनि स्वचाक उलाच्वन खनाव, चाक उलाच्वंगु खनाव अति विस्मय चायाव धाल, भो वनजन्तुपनि, छपनि सु खः व छाय् थन च्वनाच्वना? जिपनिसं जा गुबलेसनं मखना। थ्वया विस्तार जिपनिसं कनेमाल धकं धाःगु न्यनाव वनजन्तुपनिसं धाल, भो राजपुरुषपनि, छमिसेनं मस्यूनि ला? छमि राजाया मंगल जुइया निमित्तं जिपनि थन वयाच्वना हुँ। पुष्करिणीया दथुसं च्वन पलेस्वानया मूलतिसं जात जुयाच्वनम्ह बालकया निमित्तं जिपनि जाग्रत जुयाच्वन वया धकं धाःगु न्यनाव राजपुरुषपनिनं अति आश्चर्य चायाव मनसं कम्पमान चायाव हताहतासनं राजकुलसं थ्यंकाव राजायाके बिन्ति यात, भो महाराज, अद्भुत आश्चर्य, अद्भुत आश्चर्य खः व गुबलेसं मनंनि मखंनि न्यनेमनंनि। झिझीसं उद्यानया दथुसं लाक सुन्दर गृहसं च्वनाव स्वया पुष्करिणीया दथुसं अतिनं बांलाक पलेस्वानया द्यःने बालक छम्ह जात जुयाव च्वन। थ्व बालकया रूप खनाः जिपनि गथे धालसा अत्यन्त निर्मल फकिरया ऊन समानं तेज प्रकाश जुयाच्वंम्ह हनं चतुर्दिगसं जन्तुपनि प्यम्हं च्वन खनाव धकं बिन्ति याक खनाव राजा, मन्त्री, काजी, भारदारपनि सकलेनं वया मनसं हर्षमान विस्मय जुयाव सकलेनं मुनाव उद्यानय् स्वल वयल धकं वनजन्तुपनिसन राजा प्रभृति सकलेनं मुनाव वःगु खनाव, व महाराज, छलपोलया मनोरथ पूर्ण जू मखु ला? थ्व बालक जुल। मांसपिण्डया जूवःम्ह खः। छलपोलया राज्य पालन याः वइम्ह खः। स्व स्व राजकुमारयात लक्षण तकं गुण वर्णन यानाव भुवनाकर राजाया मनसं अति विस्मय चायाव ल्यूत्तरबलय् हे राजन, छपनि सु खः व? हे राजपुत्रपनि, छपनि सु खः व? छं छलकपट जक यायेत वयागु मखु ला? जि मनसं जा अति विस्मय जुल। छाय्‌नं धालसा छपनि जुलं नसा विशेषं बैरी जक जुया संजोग जुयाव वनानं च्वना वल। गथे धाला सिंह किसि बैरी हनं किसि व सादुर बैरी हनं सादुर व नागर बैरी हनं नागर व मनुष्य बैरी। थ्वते कारणसं छपनि सकलेनं मिलय् जुयाव च्वन खनाव जि मनसं अति विस्मय जुल धकं धाःगु न्यनाव सिंह सादुरपनिसं धाल, भो राजन, छं मसियानि ला? हुँ पले स्वानसं जात जुया च्वंम्हया निमित्तिनं जिपनि सकलेनं मुनाव च्वन वया। जिपनि जुलं वया सेवक जुया च्वनापनि थुका। थ्वते कारणसं थुका जिपनिसन राग मदया धकं भो महाराज, छलपोलया पुण्यया प्रभावनं थुका चन्द्रमा समानं तेज प्रकाशमान जुया च्वंम्ह राजकुमारया निमित्तिनं थुका नइ व नसा जुलसानं मिलय् जुया च्वना। थ्वम्ह राजकुमार जुलं छलपोलया बीजनं जायल पूम्ह बालक खः थुका धकं धाःगु न्यनाव राजाया मनसं हर्षमान जुयाव मन्त्रीपनि सल्ताव धाल, भो कोतवालपनि, थ्वपनिसेनं धाःगु खँ खः ला मनुष्य मखु ला स्वये। आव छपनि वनाव थ्वम्ह बालकयात पाटपतम्बरया वस्त्रनं तीकाव थन हकि धकं धायाव न्यनाव राजाया आज्ञा थें मन्त्री कोतवालपनि पुखुलिनं क्वहां वनाव थ्वम्ह बालक ती जक कया हयाव राजकुलसं दुत यन। लाग्वारा धकाः वांछ्वः, लाग्वारा धकाः वांछ्वः। व ला पलेस्वानय् द्यःने लाक लानाः उकिं मचा जन्म जुयाच्वंच्वं। बांलाःम्ह तसकं सुइनेत लक्षण लाःम्ह, ल्हातुति थ्याक थ्याक संकाः च्वंच्वं। व बालकयात प्यम्ह प्यखेरं जन्तुपिं च्वनाः अवं सेवा यानाच्वंच्वं। हला, जाग्रत जुयाः सुनानं छुं याइ धकाः धयाः जाग्रत जुयाच्वंच्वंपिं। अले उद्यान पालक अन उद्यानय् सेवा याइम्ह माली, हला, माली वयाः न्हिं न्हिं पुखुली स्वः वइगु, स्वां थ्वः वइगु, स्वां गुगु मिलय् याः जुइम्ह, अन बगैँचाय् बांलाक स्वइम्ह व माली दुने दुहां वयाः स्वये वल, आः गुलि ग्यात जुयाः सिंह खन कि मग्याइ, हला। आः ग्यानापुइसं सँया फ्वं फ्वं तयाच्वंम्ह तःधिकःम्ह अय्‌म्ह सिंह खनाः थारु नुगः, यम्मा सिंह, हानं उके माइ कि, प्यम्ह प्यखेरं च्वनाः जाग्रत जुयाः इकि दिकि मसिसे मचायात स्वयाः सुंक च्वंच्वं। ए, छिपिं सु थें ला? जिपिं हुँ, हला, हुँ मचाया निमित्तिं जिपिं च्वनाच्वना, वया सेवक जिपिं जाग्रत जुयाः च्वनाच्वनागु धकाः। अय्‌जुयाः आः छिमि महाराजया जय जुल, मंगल जुल छिमि महाराजया। त धाःगु महाराजयात धाःगु धाःगु छं धकाः धायेवल। व माली ला हत्तपत्त वनाः मला ग्यात, विस्मय जुल, अचम्म जुल, अले जुइगु खः ला, मला मस्यूगुलिं काचा काचा वनाः महाराजयात जाहेर यात। महाराज जाहेर, खः ला ले, छकः स्वये वं, स्वये वं का, कोतवाल मन्त्रीपिं वं धाःगु खँ खः ला ले, छकः स्वये वं, छुकिं धाःगु खः। झीथाय् अथे जुयाच्वंगु हे खः ला, स्वं ला, अपिं नं ग्यानाः, मला, स्वं नं कर्माया सिखा क्वय् जाःगु कःसि च्वनाः स्वः वं, मला, च्वय् कःसि नं त्यक्क स्वये वल ला, प्यम्ह प्यखेरं जन्तुपिं च्वनाः अन मचा छम्ह बांलाःम्ह सुइनेत लक्षणं संयुक्त जुयाच्वंच्वंम्ह पलेस्वान द्यःने च्वंच्वंगु खन व। मचा खनाच्वन ला, ए, सिंह सादुर, छु यानाच्वनागु छं धाःबलय् ला, जिपिं ला वया सेवक जुयाच्वनाच्वनापिं, जाग्रत जुयाच्वनाच्वना, वया सेवा याये धकाः च्वनाच्वनागु खः, वया सेवक खः जिपिं। का का, छ महाराजयात ब्वना हुँ धायेवल। इमिसं नं काचा काचा वनाः महाराज बिज्याहुँ थें धाल, बिज्याहुँ, बिज्याहुँ। व पुत्र जन्म जूम्ह छपनि पुत्र धाल, बिज्याहुँ धकाः धायेवल। का स्वः वं का, धाःगु खः ला मखु ला, स्वः वं ला। व सिंह सादुर अजामरण पुरुष, गुबलें सीबी म्वाःम्ह अजामरण पुरुष धाल। गुबलें सीबी म्वाःम्ह पुरुष। वयात वयाः न्यं वल। जुजुपिं सारा, मन्त्री कोतवाल सारा वयाः न्यं वल। ए, छु यानाच्वनागु थन? छिपिं छाय् थन वइगु? ए राजपुत्र, छाय् छु जुल थन धकाः धायेवल। छपिनि मंगल जुल। जय जुइमा महाराज छपिं। पुखुलिइ च्वंम्ह राजकुमारया निमित्तं जिपिं थन जागृत जुयाच्वना। वया सेवक खः। आः जिपिं गनं वनी मखुत। वया सेवक जुयाः वया ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुइमानि जिपिं। कयाबिज्याहुँ, छपिनि हे गु खः, बीजं बूम्ह मचा खः थ्व। यंकाबिज्याहुँ, छपिनि हे पुत्र खः, यंकाबिज्याहुँ, यंकाबिज्याहुँ धायेबलय् अले खः ला सा काका, स्वये का छं। खः ला, ह्यय्‌कू ला मखु, मखु ला जितः, खः ला, छल कपट जक याःगु ला मखु ला? मखु, मखु, छ पिने खः। अले ति जक पुखुलिइ क्वहां वनाः काइ हुँ धाल, कोतवाल छम्ह वनाः पुखुलिइ वनाः पात पतम्बर धाःगु के छं भुतु भुनाः, अले वसतं तीकाः मुलकाः थतःगु त। छेँय् हयाः राजकुलय् दुथ्यंकल। थःगु खः दरबारय् दुने दुथ्यंकल व मचायात। थनंलि समस्त प्रजागणपनिसेनं थुगुलि समाचार सियाव हर्ष विस्मय चायाव नाना प्रकार वाद्य थर्काः अनेक मंगल यानाव च्वनावल। थनंलि कथं थें जातकर्म इत्यादि यानाव मालको विधि विधिपूर्वकं धुंकाव सुमति रानीया मनसं हर्षमान यानाव थव देशया बासपनि च्वनापिं प्रजागणपिं सकलसितं नं सःताव जोग्य जोग्य परमान्न प्रसाद बिल। हानं अनेक अनेक जाचकपनिसें नं दान पुण्य यानाव बिज्यात। गथे धालसा ग्वम्हसिया गुगु वस्तुक दुःख जुल, उगु वस्तुक बियाव सकल प्रजागणपनिसेनं चित्त सन्तोष यानाव बिज्याक खनाव सकल जोगी जाचकपनिसेया मन सन्तोष जुयाव नाना प्रकारं आशीर्वाद तयाव लिहां वन। थनंलि मालको दान पुण्य सकतां याये धुंकाव थ्वम्ह राजकुमारयात दुदुमानपनि तयाव लहिनाव तल। थ्व बेलस देश देशान्तरया राजा राजापनि वयाव बिचाल यात वल। सुमति रानीया कोलपाव धाल, भो महारानी सुमति, धन्य धन्य छलपोलया भाग्य, मांसपिण्ड मात्र जात जुवया निमित्तं पलेस्वांया हलनं प्वःचिनाव उद्यान पुष्करिणीस हाकतिना छ्वयागु लाग्वारानं थथिं नं सुन्दर राजकुमार जात जुल धकं धाःगु न्यनाव जिपनि वया धन्य धन्य छलपोलया भाग्य। थ्वम्ह बालक जुइ मनुष्य मखयेमाल, साक्षात् दैव जुइ फु। छलपोलया पुण्यया प्रभावनं थुका थथिं नं मंगल जुल धकं थीथी बिचाल यानाव च्वन। थनंलि सुमति रानीया मनसं हर्षमान जुयाः मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दय्‌कल, भो धात्रीवर्गपनि, जिं छु धाये, थथिं नं आश्चर्य न्यने मनापं मदयाव लाग्वारा जक जन्म जूगु बेलस जि मनसं अति अपमान चायाव विलाप याना च्वना। छु याये, आव जि मनसं सन्तोष जुल, जिगु जन्म साफल्य जुल, हानं थुगु राज्यसं थिर जुल धकं नाना माथं बिचाल यानाव लिहां वन। रानीत न्ह्यःने तयंकल। आः मचा मदयाः गुलि दुःख जुयाच्वंम्ह रानी, व मचा रानीत का कयाबिज्याहुँ महारानी, थ्व छपिनि पुत्र खः, छपिसं गु खः मचा बुइकूम्ह मचा थ्व हे खः, लाग्वारा धकाः वांछ्वःगु। पुष्करिणी लानाः च्वन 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 व मचा छपिनि हे खः, का कयाबिज्याहुँ ला, गय् सुन्दर बांलाःम्ह, हला, 38ता लक्षण पूर्ण जुयाच्वंम्ह व बालक कयाः महारानी खुसी जुल, तसकं हे खुसी। महारानी सकसिनं दान पुण्य यात। आः जिं नके त्वंकेगु दान पुण्य याःगु सारा थ्व मचायात छुं मजुइमा, हला, रोग व्याधि नं छुं मजुइमा, थ्व मचा जन्म जुयाः जि सन्तोष जुल। आः जन्म जूगु साफल्य जुल जि धकाः धयाः व महारानी खुसी जुल। दान पुण्य यात, यक्व नके त्वंकेगु यात मचा। अथे यानाः गु व महारानीत स्वःवल, फुक्कल राजा राजापिन्सं अथे लाग्वारां अथे जन्म जुल धाःगु। हला, स्वःवये मास्वइ नि मनूतय्। छु जुल धाःले थथे छगू जू, गजब घटना जुया, न्यने नं मरु, स्वये नं मरु घटना जुयाच्वंगु छगू दु। गन धाःले थ्व फलाना थासय् धाःले स्वःवइ, हला, सकस्यां स्वःवइच्वनी। व रानीत नं सकस्यां राजा राजापिनि, हला, रानी रानीपिं वयाः अय्‌म्ह मचा छकः ला दर्शन याये माल नि। तसकं बांलाः, 38ता लक्षणं सम्पूर्ण जुयाच्वंम्ह, तइसित बांलाःम्ह, ल्हातुति प्वाति प्वाति च्वंम्ह, बांलाःम्ह जन्म जुल धाः, व नं लाग्वारां जन्म जुल धाः, छकः स्वये मालीका नु नु धकाः धयाः सकलें वयाः महारानीत गुखः बिचाः सँचाः याःवल, मचा बुल धायेवल, स्वःवये चलन नि। दक्वस्यां नं स्वःवल, महारानीत स्वःवल, महारानी नाप खँ ल्हात, महारानी आः पासापिं जुयाच्वन, वना रानी रानीपिं वयाः, ए महारानी, छपिसं लाग्वारा मात्र जन्म जुल धकाः हाकतिना छ्वःगु, वांछ्वःगु पलेस्वां पुखुली, उकेपाखें जन्म जुयाः मचा जुयाः वल धाल। खः ला थ्व, स्वये ला? स्वये नाप मन, न्यने नं मन नि। स्वये दैव समान, द्यः खः थ्व ला। थ्व मचा ला द्यः हे जुल का ला, तसकं बांलाःम्ह मचा का, जिं न्यने नं मन। गय् जक बांलानाच्वंम्ह, तेज पिहां वयाच्वंम्ह थ्व मचा धकाः धयाः खुसी जुल। उइत मचायात लहिनातल दुरुमांपिं तयाः। बांलाक बिचाः सँचाः यानाः लहिना तयाः महारानीत नं धेंधेंबल्होर बियाः इपिं लिहां वन, पासापिं पासापिं नं फुक्कं। थनंलि दुरुमांपनिसें तयाः लःल्हानाः आज्ञा दय्‌कल, भो सखे, आव थ्व राजाया आज्ञा थें थ्व बालकयात भिनक प्रतिपाल यानाव ति धकं धायाव कोल व माक्व खर्च बियाव तल। थनंलि थ्व बालक शुक्ल पक्षया चन्द्रमा बदय् जुया थें नं जुयाव कतः थें तःधिकल जुयावल। थ्व बेलस थव कुलाचार थें मालक विधिपूर्वक यानाव पद्मशेखर राजकुमार धकं नाम प्रख्यात यानाव तयाव बिल। छाय्‌नं धालसा पलेस्वानं जात जूवम्ह बालकया निम्हय्‌सिनं पद्मशेखर नामं जुल। थ्वम्ह राजकुमारं गन गन च्वन अन नं सिंहसादुरपनि पिवाल च्वं वइगु। थ्व बेलस थ्वम्ह राजकुमारयात नाना प्रकारया शास्त्र, कोश, काव्य इत्यादि नाना प्रकारया व्याकरण स्यनाव तल। थनंलि छन्हुया दिनसं थव बाबा भुवनाकर राजायाके बिन्ति यात, भो पिता, झीसं राज्य सिमानं गन तक दु खः, अन तक प्रजालोक बैरी जपमपनिसेनं गुलित दुःख बियाव तल धकं बिन्ति याः खनाव भुवनाकर राजानं आज्ञा दय्‌कल, भो पुता, झीसं प्रजागणपनिसं जा सकलया सुख धाःगु न्यना हनं सैन्य सिपाइँपनि सकस्यां धाल, न्हय्‌सल लख प्रमाण दयाच्वन थुका। हनं राज्य धालसां सप्त राज्यनं परिपूर्ण जुयाच्वन थुका। चतुरंग जुल। परन्तु सन्तान छम्ह मात्र मदया निमित्तं शोक यानाव च्वनागु खः। आव परमेश्वरया दयानं छथिंनम्ह पुत्र जन्म जुल। भो पुता, आव जिं दय्‌का तयागु राज्यसं सुखभोग यानाच्वँ धकं धाःगु न्यनाव राजकुमारं धाल, भो पिता, छलपोलया राज्यसं बैरी मदु, छकल बिचाल याना वने, जितः बेला बिसि बिज्याहुँ धकं बिन्ति याः खनाव भुवनाकर राजानं आज्ञा दय्‌कल, हे पुता, छ बालक तिनि विशेषनं राज्यया सिमानं बिचाल यात वनं जा गन गन जुद्ध याये मालिय। थ्वतिया कारणसं खचिं जा गनं वने मते म्वाल। झीसं राज्यया राज्य यानाव प्रजागणपनि सकलें मुंकाव जिं यानागु कमाइनं नयाव च्वँ धकं धाःगु न्यनाव शुक्ल भुक्तमान यानाव च्वन गाक्क खः धकं धाःगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसेनं गथे आज्ञा दसे बिज्यानाव मनुष्य योनि जन्मसं जुलसा सुम्क च्वनाव नये मत्यः, थव कुलाचारी ज्या यानाव नये माल। छलपोलसं धन सम्पत्ति असंख्य दयाच्वंसां जितः दइ मखु, गथे धालसा छलपोलया मायानं जितः यातकाव तलसानं तिजं नयेका त्वंका तिलसानं तलसां लिपतसं जिं पुले मानि, गथे धालसा मामनं मचात दु त्वंकाव लहिनाव तइ व थ्वतिया कारणसं छु धालसा, परन्तु ज्याथ जिथि जुया वनीगु बेलस मां बवापनिच बिचालसं याके मृत्यु जुया वनी बेलस गति याके कारणसं थ्वतिया जिं थने दिनसं छलपोलया कमाइ नयाव च्वनागु पुले मानि, मफुतसा लिथु जन्मसं पुले माली। थ्वतिया कारणसं मां बवापनि धयापिं जा बनिजाल थें साहुपिं थें थुका। थ्वतिया कारणसं जिं बेला बिसि बिज्याये माल। परन्तु बैरी नापं जुद्ध याये मालसानं सैन्य सिपाइँपनि बिन्ति याना हये धकं नाना मातं बिन्ति यानाव सिंहसादुर महानाग अजामरण पुरुषपनि मुंकाव बबायाके बेला काव थःगु सां सिमान स्वल वने धकं पिहां बिज्यात। व गुम्ह राजकुमार खः, जन्म जूम्ह, हला, पलिस्वांया जात जूम्ह, वइत बांलाक लहिना तयाः चन्द्रमा बरय् जुइ थें बरय् जुल ला। मला, चन्द्रमा गय् जुइ, पारु जुइ, अले द्वितीया जुइ, तृतीया जुइ, चौथी जुइ, मखला, धमाधम चन्द्रमा बरय् जुयावं पुन्हि थ्यनीबलय् छपाः ज्या पाय्‌पा जुइ, मला। अथे व मचा नं तःधिकः जुयावल, स्वस्वं स्वये मागा तःधिकः जुयावल मचा। अले नामकर्म यायेत अन कुल, इमिगु कुलय् थें नां तयेमाल। आ, झीगु कुलय् नां तयेगु चलन थथे खः धकाः गुरुपिन्त सःताः ला होमादि कर्म यानाः अनेक प्रकारं नां तयेगु ला, अन्नप्राशन धकाः नकी, जंको याइ, मला, भ्वय् नकी, अन नां तयेगु। अय् चलन खः। अय् कुलया चलन अनुसारं वयात नां तयेमाल। छु नां तःसा ठीक जुइ धकाः धायेबलय् थ्वया नां पद्मशेखर धकाः नां तयेमाल, छाय्‌धाःसा पलेस्वांनं जन्म जूम्ह पद्म, हला, पद्मनं जात जूम्ह जुलिं पद्मशेखर धकाः नां तःसा ठीक जुइ का धकाः धयाः वया पद्मशेखर नामं प्रख्यात जुल, व राजकुमार जुल। पद्मशेखर राजकुमार तःधिकः जुयावल, बःचाधंकः जुयावल, आ, गुरुकुलय् तयेमाल, आखः स्यनेमाल धकाः धयाः वयात आखः स्यंका छ्वल। अनेक प्रकारया विद्या, अनेक प्रकारया विद्या दइगु। पहिला आखः स्यनीबलय् गोरलय् आखः स्यनीगु, मला, क ख ग घ अ आ इ ई इ, अले क ख ग चाहिँ, मला, अकार आदि, ककार आदि धाइ नि, मला। अय् स्यनीगु, व्याकरण स्यनीगु, अय् दक्व स्यन धाः, दक्व आखः स्यन वयात। वं तुरुन्त सय्‌काकाल, अनेक अनेक विद्यात सय्‌काकाल। धनुष विद्या, अनेक विद्या दइ, मला। अयो सम्पूर्ण विद्या सय्‌काकाल। अले तःधिकःचा जुयावल, बचा धकाः जुयावल। या, हुँ टिभी लानाच्वंगु दु। अले व्याकरण अयो दक्व सय्‌का, व दक्व सय्‌के धुसेंलि अले व जुइथाय् लित तये हल। जुइथाय् लित तये हःबलय् ला बचा धकाःम्ह मचा नं अबुइत धयाच्वंच्वं, "ए बुबा, झी गुलित बैरीत दु झीथाय्। हला? प्रजापिं गुलि नं दु, इमि सुख जू ला मजू ला, नयेत्वने खं ला मखं ला, दुःखीपिं प्रजापिं दु कि मदु, झीगु देशय् आनन्द जू कि मजू, उकिं छकः जिं न्यने धकाः धाल।" नकतिनि बचा धकाःम्ह ल्याय्म्हचाम्ह राजकुमारं न्यन व। अले राजकुमारं न्यन व, राजकुमारयात व भुवनाकर जुजुं नं खँ कनाच्वंच्वं, झी थन देशय् दुःख जुल धकाः धाःपिं सुं हे मदु, प्रजापिं गुलि नं दु, उपिं फुक्कसियां सुख हे धाःगु दु। सैन्य सिपाइँ नं यक्व दु। हला, 7 लख प्रमाण धाःगु 7 लाख सैन्यपिं दु। आः झीगु देशय् गुलि लाख सैन्य दु? हला, झीगु देशय्, झी थ्व देशय् 1 लाख दइ। मला, सैन्य सिपाइँ दःसा 7 लाख धाःगु, मला, 7 लाख सैन्य सिपाइँ दु। यक्व दु सैन्य सिपाइँपिं। सैन्य सिपाइँपिं नं यक्व दु। आनन्द सुख धन मदु झीत, बैरी नं मदु झी, छाय्? बैरी नं मदु, साँझ सिमानं नं सुनां छुं याये फु मखु। आनन्द दु, छ गनं नं वने म्वाः। थन हे जिं कमाय् याना हइतिगु नया त्वना सुखं थ्व धन सम्पत्ति भोग यानाच्वँ छं पुता धकाः धायेव, मखु पुता पा, हे माता पिता, व जुइत खँ कनाच्वंच्वं। मां अबुसं लहिना नका त्वंका तःधंक याना त्वंसां नं, न्ह्याक्व हे याःसां नं लिपात हे पुले मानि। मां अबुसं दुरु त्वंका लहिना नका तःधंक याना त्वंसां हानं पुले मानि धाःगु। साहुपिं थें खः। बुराबुरी जुइबलय् स्वया नका त्वंका बांलाक लहिना तयेमाः। अले गु खः मृत्यु जुयावनी अवस्थाय् अन्नदान, पिण्डदान याना मला इमित फुक्क व पुलेमाः धाः। व याये मफुत कि लिपाया जन्मय् पुले माली वा। जन्मय् पुले मफुसा लिपाया जन्मय्, मफुसा हानं लिपाया जन्मय्। पुला ला छकः ला छकः पुलेमाः, बन्जापिं थें याःपिं। थें धइगु परस्पर वयाच्वनीगु खः। आः थौं उकिं जितः वया धन सम्पत्ति ऐश्वर्य द छुं हे म्वाःमा। जि छकः साँझ सिमानं स्वः वने। छकः स्वये द बिराब्यु। झीगु साँझ सिमानं गुलि दु, अन छकः द बिराब्यु, जि वनाः स्वः वने धकाः धया। बौम्हय्‌सित नं, छ बालक तिनि नकतिनि ल्याय्म्हचा जुयावल, तिनि छं छाय् स्वः वनेमाः हो? म्वाःल बाबु, म्वाःल, छं स्वः वने म्वाः धायेवं, मखु, जि वं हे वने। छकः स्वः ला वने। ल्वापु जुइ। साँझ सिमानं स्वः वने ला, सिमानाय् हिसाब किताब यानाः स्वः वने ला, ल्वापु मजुइ ला, मला। अकिं वने म्वाः धाःसां नं जि छकः स्वये वये, छुं धन्दा कायेम्ह। सैन्य सिपाइँत माःसा जिं फुक्क खबर याये नि, द छुं हे म्वाः, जि जक वनाः स्वये वये खः नि धकाः धया। व सिंह, सादुर, अजामरण प्यम्ह। आः व गन गन च्वन अन अन वनी माःम्ह नि, हला। गन गन च्वन अन अन वनी, गन गन च्वन अथे वनाः स्वः वनाच्वनीपिं प्यम्ह पासापिं ज्वनाः साँझ सिमानं स्वः वने धकाः वन। अनंलि छगू थानसं समन्तपुर धाया नाम नगर छगुलि दयाव च्वन। थ्व देशया राजा सेमन्तकया नाम राजां राज्य भोग यानाच्वन। थथिंगु राजा धालसा महावीर पराक्रमी असंख्य सैन्य सिपाइँपिं संयुक्त जुयाव च्वनाम्ह, हानं नाना प्रकारया रत्न आदि धन सम्पत्तिं परिपूर्ण जुयाच्वनाम्ह थ्वम्ह राजाया जुलनं 32म्ह रानीपिं संयुक्त जुयाव च्वन। महाभाग्यमानी थथिंम्ह राजाया राज्यसं खनाव पद्मशेखर राजकुमारनं मनसं भालपु, हा दैव, गथिंगु मनोहरनं दय्‌कतल खनी। स्व स्व थुगु देशया शोभा न्हय्‌सल पर्खानं उइका तयागु दु। हानं थाना थानसं खाल म्हुया तयागु दु। थुगु देशया अति मनोरम धकं भालपाव पद्मशेखर राजा थुगु देशनं पिहां वयाव सिंह सादुर महानागरपनिसिक मुनकाव आज्ञा दय्‌कल, भो वनजन्तुपनि, थुगु समन्तपुर नगरसं झीसं विश्राम याये फइ ला? छपनिसं मन गथे च्वन धकं धाःगु न्यनाव सिंह सादुरपनिसेनं बिन्ति यात। वनाधिपम्ह वनराजोकम् इदं शक्ये मनुजाप्रधानं येन लोकपूर्णपि समाजस्य पराजयस्यन्ति नगरी च सर्वां। भो राजकुमार, छलपोल या मनसं जा छाय् सन्देह याना बिज्याना? जि जुल वनया राजा सिंह धाय्‌का च्वना। थुका मनुष्य काल जुयाच्वनाम्ह खः व जि जक खना मात्र नं मनुष्यया हंस ब्वयाच्वन धकं धाल। अन साधुं धाल, भो राजकुमार, छाय् धन्दा कयाः बिज्यानाः थ्व संसारसं साधु धाय्काः च्वनाया छु प्रयोजन? थुलि याये मफतसा छलपोलया सेवक जुयाच्वनाया छु प्रयोजन धकं धाल। थनंलि महानागगण धाल, भो राजकुमार, जि जुलं महानाग धाय्काः च्वनाया छलपोलया थुलि मनोरथ पूर्ण याये मफुसा छलपोलया सैन्य जुयाच्वनाया छु प्रयोजन धकं धाल। हनंलि हनं अजामरण पुरुषं धाल, भो राजकुमार, जि जुलं जरामरण पुरुष धाय्काः च्वनाया छु प्रयोजन? जि जुलं सिये बुये म्वाःल काः च्वनाम्ह जितः सुनानं स्याये फइ मखु। जिं अनेक अनेक जत्न यानाः नं थ्व राज्य छलपोलयात लाकाः बी धकं भीमसेनं भरोसा बियाव थँलाक खनाव पद्मशेखर राजकुमारं आज्ञा दय्कल, भो पासापनि, धन्य धन्य छपनि खः। जिगु उपरसं थुलि भरोसा बिल। मां दया जुल धकं हालाच्वन बेलस ब्राह्मण छम्ह थुगुलि थानसं वल। थ्व बेलस राजकुमार खनाव राजकुमार धाल, भो ब्राह्मण, मेवता कारसं जि थन वयागु मखु, जि बबाया साज सिमान बिचाल याये निमित्तं वया। आव थन धालसा जि बबाया सिमान त्यलाव तल। थ्वतेया कारसं संग्राम याये मालथिं च्वं धकं साउति यानाव च्वना धाःगु राजकुमारया वचन न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणया मनसं अति सन्देह यानाः हठातसं समन्तपुरी थ्यंकल वनाव राजाया सभासं बिन्ति यात, भो महाराज स्यमन्तक, छलपोलया जय जुइमा, जिं छता बिन्ति याये धकं वया। गथे धालसा जि जुलं छलपोलया दर्शन याये धकं वया बेलस मेव सिमानया राजा छम्ह वयाव छलपोलया नापं जुद्ध याये धकं सिंह आदि चतुरंग बल सैन्य सहित यानाव देश बाहिरसं च्वनाव च्वनावल धकं धाःगु वचन न्यनाव राजां धाल, भो महाब्राह्मण, आम खँ सत्य सत्य नं खः ला धकं धाःगु न्यनाव ब्राह्मण धाल, भो महाराज, मखुगु जुलसा छाय् बिन्ति याये? निश्चय नं खः व प्रतीत मजुलसा स्वल बिज्याहुने धकं धाःगु न्यनाव राजां थः मन्त्री सःताव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, अम्थे जुलसा वन तत्कालं सैन्य सिपाइँपनि ज्वरे याव हनं नाना प्रकार शस्त्र अस्त्र तयार याव हति धकं हनं सलकिसि पाय्क चतुरंग बल सहित याना ब्यु, विलम्ब याये मते धकं राजां आज्ञा दय्कूगु न्यनाव मन्त्रीपनि बिन्ति यात, भो महाराज, छलपोल छाय् हताश बिज्यानाः पद्मशेखर राजकुमारं जक झीझीसं नापं जुद्ध याये फइ ला? विशेषं बालक तिनि छलपोलया ज्याय् म्वाःल। छलपोलया प्रतापं मेव राजा झी ति बल सुइके नं मदु, झी सैन्य तुल्य सुयाके नं मदु, लोक मदु, लोक धालसां नं अपालं झी देशसं दु। ग्राम असंख्य दु, नाना प्रकार शस्त्र अस्त्र जुलसां नं ज्योतिष शास्त्र सःपिं नं दु, चतुरंग बल सहित जूपिं नं दु। छुं नं सन्देह याना बिज्याये मते, ग्याये मते। व पद्मशेखर राजकुमार ला साँझ सिमाना स्वये धकाः वल। साँझ सिमाना स्वये धकाः वःगु अवस्थाय् अन स्यमन्तपुर धकाः धयागु देशय्, व देश तसकं तःधं धाःगु। व स्यमन्तपुर धाःगु देश इगु साँझ सिमाना त्यला काल। साँझ सिमाना त्यलाके छगू मखु ला, झी थें पिल्लर गाडेन तःगु पिल्लर हयाः मेथाय् थ्यंगु वने थ्यंगु मखु ला, अय् तइ मखु ला झीथाय् नं। झीगु देशय् नं अथे नि। अले झीगु साँझ सिमाना त्यला काल नं झीसं, ए, जिगु साँझ सिमाना त्यला काये मज्यू धकाः धाये मखु, मज्यू नि। जिमिगु साँझ सिमाना त्यला काये ज्यू ला, जिमिगु देश काये ज्यू ला धकाः धायेमाल। हला, प्रजापिसं अय् धाः वइ नि जुजुथाय् वयाः। इमि सल्लाह जुयाच्वंच्वंगु। चतुरंग बल सैन्य धाःगु उपिं प्यम्ह, प्यम्ह जक दु। अले प्यम्ह स्व, झीगु साँझ सिमाना थ्वं त्यला काइतःगु। आः थ्व देशय् झीसं विश्राम याये फइ ला? थ्व साँझ सिमाना त्यला काःम्ह थ्व स्यमन्तपुर तसकं गु तःधंगु देश। गुलि तक दु ला, तसकं बांलाः ला। अन ला पःखाः दु ला, घेरे याना, पःखालं घेरे याना तयातःगु ला। पःखालं छचाःखेलं घेरे याना वइत सुरक्षित याना तयातःगु ला। अन खाल म्हुया तयातःगु ला। पुखू दय्का तयातःगु। पुखुलिं नं वयाः तिनि व अन पःखालय् गयाः वयेमाः। अय् यानाः सुरक्षित याना तयातःगु ला। अय् सुरक्षित याना तःथाय् वये फइ मखु। आः झीगु देशय् ला अय् धयागु छुं नं मदु। मला, चाइनाय् गय् दु पर्खा। मला, चाइनाय् नं अथे दय्कातःगु मला, अन ग्रेट वाल धकाः। न्हापा न्हापा वार जूगु अवस्थाय् इमिसं छु ला थःगु देशय् शत्रुपिं दुहां वइ धकाः अन छचाःखेलं तःधंगु मला पःखाः दय्कूगु। अले पःखालं ला वये मफुत। अन वयेत ला समुद्र थें छचाःखेलं लः क्वहां वनाः लखं पःखाः थाहां वयाः अले तिनि दुहां वये फइ। अय् वइ सना स्वं तुं ला अन च्वय् च्वंपिं मला, च्वय् गु पःखालय् च्वय् च्वय् च्वनाच्वंपिं अमिसं ला तुरुन्त बाण कय्काइगु जुल मला, अनेक तरं तोप कय्काइगु जुल मला, सन्तुलि फइ मखुत नि। अज्याःगु बांलाक दय्कातःगु देश, अज्याःथाय् देशय् दुने च्वंम्ह व स्यमन्तक राजा, अन देशय् च्वंम्ह स्यमन्तक राजा। अज्याःगु सुख आनन्द, वया 32म्ह रानीपिं नं दु ला। आः गय् सुख आनन्द च्वनाच्वंगु दी व देशय्। झीसं च्वने फइ ला धकाः इमि सल्लाह यानाच्वन। अज्याःगु अवस्थाय् छम्ह ब्राह्मण वयाः, ए, छु यानाच्वनागु धाःसा, जिपिं देशय् साँसिमानं थन चेला काःगुलिं थन वार याये धकाः, मला, युद्ध याये धकाः जिपिं सल्लाह साउति यानाच्वनागु। आः जिपिं युद्ध यायेत तयार यानाच्वनागु, छु याये छं? छिमि जुइत धाःवनीगु खः ला? धायेवं ला अन धाःवनेत अथे गु खँ, मला, छगू खँ मेम्हसित धायेत गुलि चलाख दु नि ब्राह्मणत, मला। ए, तुरुन्त धायेसां त ला वं खँ तयाः गय् धाइ जुइ, मला। अय् धायेत तयार जुयाः व ब्राह्मणं धाःवन। स्यमन्तक राजाया राजसभा जुयाच्वंथाय् वनाः जिं बिन्ति याः वया, हे महाराज, छगू खँ बिन्ति याः, तसकं समस्या जुयाच्वन झीगु देशय्, छाय् मेगु देशयापिं राजकुमार राजापिं वयाः, सैन्य सिपाइँ वयाः घेरय् यानाः थन देशय् युद्ध याये धकाः, ल्वाये धकाः समस्या ब्यू वयाच्वन। बिचाः याना बिज्याहुँ, कन्हय् ला युद्ध यायेत वइ, तयार जुयाच्वने धुंकल, झीगु देशय् घेराउ ब्यू वयाच्वने धुंकल। का छपिसं बिचाः याना, खः ला, सत्य खः ला, थ्व खँ धाइगु सत्य नं खः ला, धात्थें सत्य जुयाः ला धाइगु खः नि। मखुगु जुल ला जिं छाय् धायेगु, सत्य, सत्य नं खः महाराज, सत्य खः धकाः वं अथे धायेवं ला, जुजुं ला तुरुन्त हे का, तुरुन्त हे तयार या, मला। शस्त्र अस्त्र फुक्क तयार या, सैन्य सिपाइँ तुरुन्त हे तयार या का, अले यावःसेंलि मला संग्राम याये माल नि धायेवं ला अन च्वंम्ह मन्त्री गु, चले यानाच्वंम्ह प्रधानमन्त्री गु खः। व चले यानाच्वंम्ह व मन्त्रीं नं धयाच्वन, ग्याये ग्याये महाराज, छपिं छाय् हथाय् चायाच्वन? झीगु ति सैन्य सिपाइँ सुयां नं मदु, झीगु ति बल सुयां नं मदु। झी थें मनूत यक्व दयाच्वंगु मनूया बल, अला मनूत यक्व माल नि, सैन्य सिपाइँयात मनुष्यया बल। अथे मनूत यक्व नं सुयां मदु, चतुरंग बल सुयां मदु। चतुरंग बल दय्‌व अय् सैन्य सिपाइँपिं जुल, ऊँट जुल, किसि जुल, सल जुल, अय् यक्व दयाच्वंगु, अय् झी थें सुयां मदु। व जुल नं वइच्वंम्ह छु? व पद्मशेखर धाःम्ह राजकुमार छम्ह वया, वं वया झीत देशय् थन ख्याः वयां फइ ला झीत? छपिसं छुं नं धन्दा काये म्वाः, जिं फुक्कं तयार याये मखा। तयार यानाः जिं दक्वं मिलय् याये, छपिं छुं नं धन्दा काये म्वाः। थ्वके लागि जिं मेगु फुक्कं थुक याये धकाः वं तयार, सैन्य सिपाइँ, शस्त्र अस्त्र सारा का नि तयार जु, झी संग्राम याये वनेमाल का, थथे वनाः झीत घेराउ ब्यू वइच्वना, उइत ख्यानाः थथे तुं लिचिका छ्वये माल का नु धकाः धयाः सैन्य सिपाइँ दक्व तुरुन्त हे तयार यात अन। थथे धकं धयाः राजां दनावन आज्ञा दय्‌कल, हे प्रजालोक, सैन्य सिपाइँपिं धाल, तरवार नाना प्रकारया शस्त्र अस्त्र कयाः ननां हताल वनेमाल। हे मन्त्री, सल किसि रथ पायक आदि इत्यादि कयाव सिपाइँपनि फौजनं नापं हताल वने धकं आज्ञा दय्‌कल। थनंलि गथे राजां आज्ञा दय्‌कल, अथें नाना प्रकार शस्त्र अस्त्र कयाव सिपाइँ फौज दय्‌काव सल किसि रथ पायक आदि नाना तयार यानाव प्रजागणपनि मुंकाव गुगु तालं हताल वये धकं उगु नं तायाव नगरा थानाव हताल न्ह्याक्व जुल। थ्वबेलस राजकुमारं हताल न्ह्याना वःगु स्वयाव सकतां तयार यात। भो पासापिं, वाय वाय धकं धायाव राजकुमारं किसि गयाव हताल वने धकं धयासेंलि थुगु थानसं छम्ह किसिनं द्वलछि किसि उत्पत्ति जुयावल। थ्वबेलस सिंह छम्हनं द्वलछि सिंह उत्पत्ति जुल। शार्दूल छम्हसेनं द्वलछि शार्दूल उत्पत्ति जुल। थनंलि अजामरण पुरुष छम्हसेनं द्वलछि अजामरण पुरुष उत्पत्ति जुल। खड्ग इत्यादि ढाल तरवार ज्वनाव वगुलिं गणनं धनुक ज्वनावल। वम्हसेनं नाना प्रकारया शस्त्र अस्त्र तयार यानाव उत्पत्ति जुयावल। थ्वबेलस थ्वपिं सकलेनं हताल वने धकं हाहाकार यानाव थव थव ढाल खड्ग तुनाव बल्ला दुथुयाव थुगु प्रकारनं कोलाहल शब्दनं हालाव पिहां वःगु हताल न्ह्याना वल। थनंलि स्यमन्तक राजानं थीथी हताल न्ह्याना वःगु स्वयाव अनेक अनेक किसि उत्पत्ति जुल, अनेक अनेक धनुकधारीपिं उत्पत्ति जुल, अनेक अनेक खड्ग ज्वनावःपिं उत्पत्ति जुल, असंख्य असंख्य सिंह शार्दूल उत्पत्ति जुवःगु स्वयाव स्यमन्तक राजाया मनसं हताश वनाव सकलस्यानं मन कम्पमान जुयाव स्यमन्तक राजाया सिपाइँ प्रजा लोकपनिसेनं हताल ल्वाये मफयाव स्वये नापं ग्यानाव मफयाव सकलें बिस्युं वन। आः व स्यमन्तक राजा ला तयार जुयावल। हला, वार याये, ल्वापु याये, जुद्ध याये धकाः सैन्य सिपाइँपिं सारा ज्वनाः, शस्त्र अस्त्र ज्वनाः तयार यानाः ल्वाये धकाः व न्ह्यःने वल। व स्यमन्तक राजा आः गुलि सैन्य सिपाइँपिं ज्वनाः वःगु जुइ हला। अथे ज्वनाः सैन्य सिपाइँ का का वये धुंकल स्व। नगरा थाना वः, डङडुङ डामडुङ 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 थाना थाइ वइ नि ल्वाइबलय् मला न्हापायापिं। अले क्वँय् पुया वइ। न्यकू क्वँय् पुया धाउ, न्यकू पुया वइ, क्वाँ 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 नं पुया वइ। हला, शंख पुया। न्हापायापिनि अय् खः, न्हापा न्हापा अय् संग्राम याइबलय्। ए संग्राम याये धकाः न्ह्याकाः ह्वारारारा वःगु खनाः व पद्मशेखर राजकुमारं का का वल, संग्राम न्ह्याना वल। ए पासापिं, तयार जु, तयार जु, का नि धकाः धयाः इमित तयार याकल। अले व पद्मशेखर राजकुमारं भाव यात, किसि गल। मला वं थेक थेक छकः छु ल्हाः भाव यात, गुरुपिसं याइ मला। ल्हाः पुजा याइबलय् ए भाव याइ। स्वया ला, खना ला, मला पुजा याःगु खना ला। अले पुजा भाव याइ। भाव मात्र खः, छुं नं मरु धाःगु थ्व संसारय्। मला। अय्‌नं भाव यानाः छकः छकः याःगु, अन ला छम्ह सिंहं 1000 सिंह उत्पत्ति याः वल धाःगु। सारारारा सिंहत ला गुलि गुलि छम्ह सिंहं 1000 सिंहपिं उत्पत्ति जुया वल धाःगु। मांदार छम्हस्यां 1000 म्ह मांदार, किसि छम्हस्यां 1000 म्ह किसि, अजामरण पुरुष छम्हस्यां 1000 म्ह अजामरण पुरुष। अपिं नं गयापिं ढाल, तरवार, मला बल्ला, उगु धाउ बल्ला, झी बाणय् ठ्याक्क तया, बाणय् बल्ला तया, तया, तयार याना, कय्‌केत तयार जुया, स्वारारारा पिहां वः। अथे ह्वारारारा पिहां वःगु खनाः ला व स्यमन्तपुरय् च्वंम्ह स्यमन्तक राजा, उपिं सैन्य सिपाइँपिं सारा इपिं ग्यात धाःगु, थथाय् मानं ग्यात। आः गय् जुया वः, असंख्य असंख्य गुलि वल वल का, मला ह्वारारारा वःगु खनाः ग्यानाः इपिं दक्व बिस्युं वन। थ्व बेलस थीथी ग्याये म्वाल, ग्याये म्वाल धकं भलसा बियाव पुनर्वार लिस्वया वल। उगु थासं तच्वकनं हतालं ल्वाये धकं भालपाव प्रहार यात। थीथी थःथः शस्त्र अस्त्र कयाव प्रहार यात। थ्व बेलस गुलिसेनं हताल स्वये नाप ग्यानाव गुलिसेनं शिशिर धन, गुलिसेनं ल्हाः ध्यन, गुलिसियां ल्हाः त्वाक्क द्यल, गुलिसियां नुगलसं लात, गुलिसियानं पालि ध्यन, गुलिसियानं गुलि म्वाक, गुलिसित उलिथुलि मदु। थुगु प्रकारनं स्वयाः नं थुगु बेलस म्वानाच्वंपिसं स्यानातःगु स्वयाव हा धकं धायाव ख्वल। प्रजा लोकपनिसेनं फौजनं किसि रथ पाय्‌क सकलेनं कम्पमान जुल। थ्वपिं सकलेनं ग्यानाव थःगु देशनं दुहां वने मछालाव मेगु थानसं बिस्युं वन। थ्व बेलस पद्मशेखर राजकुमारं स्यमन्तपुर महानगरसं राज्य यात। उ बेलस स्यमन्तक राजानं पद्मशेखर राजकुमारं राज्य याःगु स्वयाव प्रजा लोक सैन्य सिपाइँपिनिया फौज सकलें हाहाकारनं हाःगु स्वयाव ग्रामसं बिस्युं वन। गुलि वन खण्डसं बिस्युं वन। थ्व बेलस स्यमन्त राजानं बिचार सुद्धान्तं याये मफयाव सिक उलि थुलि मदु, म्वाक उलि थुलि मदु, घाल जूपिं उलि थुलि मदु, गुलि न्यान्हु वने तापाकलेनं बिस्युं वन। थनंलि लिपतसं स्यमन्तक राजानं बिचाल यानाः स्वत। गुलिसियां शोक यानाच्वन, गुलिसियां दुःख जुयाच्वन, गुलिसियां थःगु सौ शस्त्र कायाव दारिद्र जुयाः हाहाकार हालाच्वन। थनंलि पद्मशेखर राजानं स्यमन्तकपुरया राजसं दुहां वना बिज्यात। उगु बेलस स्यमन्त राजाया 32 म्ह रानीपनि दु। थ्व 32 म्ह रानीपनि चेतिका सहितनं अब अन्तःपुरसं च्वनाच्वन। थ्व बेलस स्यमन्तक राजानं बिचाल याये मफयाः हा स्वामी धकं नाना मातनं हालाव ख्वयाव जुल। सैन्य सिपाइँपिं राजगण पुनवल धकं ग्वम्हसिनं थः छेँनं थःम्हसं भूमिसं दिकाव ख्वल, ग्वम्हनं नुगलसं दायाव ख्वल, ग्वम्हसिनं चेतनापं याये मफयाव ख्वल, ग्वम्हसिनं थःगु हुसं थःम्हं पुयाव ख्वल, ग्वम्हसिनं मुण्डमाला क्वखाय् तयागु चफुनाव वान्थ्वयाव ख्वल, ग्वम्हसिनं थुगु सिमासं पुनाव ख्वल। ग्वल ग्वल तुलाव वःगु ख्वल स्वयाः ल्हात निपानं नुगलसं दायाव हा प्राण, हा प्राण धकं ख्वल। थुगु प्रकारं अनेक अनेक प्रकारं विलाप यानाव 32 म्ह रानीपिं ख्वल। थ्व बेलस राजकुमार महारानीजुपिं ख्वःगु शब्द न्यनाव न्यने मफयाव अजामरण पुरुष सःता हुँ धकं थ्व 32 म्ह महारानीपिं च्वंगु छेँसं वन तये म्वाल। थनंलि अजामरण पुरुष राजकुमारया आज्ञा थें अनं अन्तःपुर वनाः महारानीपिन्त धाल, भो महारानीपिं, छिपिं सकलें थन च्वने मदु। जिमि राजकुमारं आज्ञा दय्काल हुँ धकं छिपिं सकलें पिने च्वँ धकं। थ्वलि महारानीपिन्सं अजामरण पुरुषयाके धाल, भो महापुरुष, जिमि स्वामी गन वन, सित ला म्वाःनि ला? जिमि मन्त्री, प्रजा, लोक, सैनिकपिनि गन वन, गुलि म्वाःनि, गुलि सित, गथे जुल धकं। आः व जिमिसं छु याये? थुलिया कारणसं जिमि नुगल मछिन। छं धया थें जिपिं सकलें पिने च्वनेगु जुल, छेँसं च्वने मखुत। महारानी अन्तःपुरं थना वल। थनंलि राजकुमारनं 30न्याम्ह रानीपनि ख्वःगु स्वयाः राजकुमार रानीपिं ख्वया स्वःगु स्वयाः बिचाः यात, भो रानीजुपनि, छिपिं सुं ग्याये म्वाःल। छंगु छेँसं छपिं च्वन हुनि धकं धन्दा काये मते। छपिं सकलें सुख जिं तये थुका। थनंलि मूर्ख महारानीनं छम्हसेनं बिचाः यानाः राजकुमारयाके बिन्ति यात, हे राजकुमार, छलपोलया करुणा चित्त जुयाव जिमित क्षमा यासें बिज्याहुने। आव जिमि नं रक्षा याइपिं नाथ सुं नं मदत। भो राजकुमार, जिपिं गन वने? जिपिं धालसा मिसा जात अबला, छुं नं मस्यू। जिमि स्वामी सित ला म्वाःनि ला? जिमि प्राण जक दनि, गन वने म्वाये दइ व जिमि प्राण त्वःते जुल। उगु बेलसं राजकुमारं आज्ञा दय्कल, भो महारानी गणपिं, छिमिसं धन्दा काये म्वाःल। छपिं सुं नापं स्याइ मखु। मिसा जात छपिं छुं नं धन्दा काये म्वाः। छंगु छेँसं छमि यथास च्वन हुनि। थनिया महारानीपिन्सं बिन्ति यात, भो राजकुमार, जिमि स्वामी गथे ख्वये त्यना? हे राजन, आम सुनानं रक्षा याइ? जिमिसं छलपोलयाके बिन्ति याना पुनर्वार। हे राजन, जिमि स्वामी दर्शन याये। राजा दक्वस्यां उत्तम जुया बिज्याकम्ह, अनेक अनेक पराक्रम सिया बिज्याकम्ह राजन, राजा धकं छलपोलं मान यात। अथवा जिमिसं स्वामीत फुकेगु ज्या याये मते, क्षमा यासें बिज्याये माल। थ्व बेलस राजकुमारं आज्ञा दय्कल, भो महारानी गण, छपिं नं ग्याये म्वाःल। मिसा जन आज्ञा दय्कन च्वँ, गन न्ह्यात अन च्वन। थनंलि मेव रानीनं राजकुमारपनि एकचित्त यानाः, भो राजकुमार, छलपोलसेनं अहंकार तये मते। राजकुमार, अहंकार यायेगु मत्यः, दुःख बीगु जुल। संग्राम याये म्वाःल, ल्वाये म्वाःल। न्हापनं राजा दक्वस्यां उत्तम जुया बिज्याकम्ह व राजकुमारगु पद्मशेखर राजकुमारया प्रभाव क्यं, हला, प्रभाव क्यं धाः, उयो प्रभाव स्व आः जिगु प्रभाव का। अपाय्‌धंगु स्यमन्तकपुर अके च्वंपिं राजा गु ल्वायेत वःपिं, तयार जुया वःपिं, हला, शस्त्र अस्त्र ज्वना वःपिं, अय्‌पिन्त थःगु प्रभाव क्यं का, स्व प्रभाव धकाः। छगू प्रभाव जक एक जक याये मात्रं ला अन ला, हला, ढाल, तरवार, खड्ग ज्वना वःपिं सैनिक सिपाइँ थें गुखः ल्वायेत तयाः अजामरण पुरुष धाइम्ह सी बी हे म्वाःपिं। हानं सिंहत ग्यानापुसे ग्यानापुसे च्वंपिं, मला, सँ फं फं तयाः वः, इमिसं नापं ल्वाये फइ ला, मला। अय् व प्रभाव क्यंगु खनाः इपिं ग्याना बिस्युं। अय्‌नं ग्याये म्वाः, ग्याये म्वाः, छाय् ग्याः? ल्वायेमाः झी, ल्वाये धकाः वये दुसेंलि ल्वायेमाः का धकाः धयाः लिस्वया वःपिं, हला, शस्त्र प्रहार यायेत वःपिं, तरवार ज्वना, खड्ग ज्वना, लिस्वया प्रहार याये धकाः वःपिन्त अमित लाक्व लाक्व ज्वना, गुम्हेसिनं छ्यं ज्वन, गुम्हेसिनं ल्हाः ज्वन, गुम्हेसिनं तुति ज्वन, ल्वाये धकाः वःपिन्त याःगु खनाः इपिं ला ग्यानाः च्वने मफये धुंकल। मला, उलि जक जूबलय् ग्याये धुंकल। अले अन च्वंपिं सैन्य सिपाइँ प्रजापिं सारा इपिं दक्व बिस्युं ला। वा रा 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 बिस्युं। प्यन्हु न्यान्हु तापालाक तक बिस्युं ला। गन गन का। हला? अले व स्यमन्तक राजा नं आः गन वने वा, वनाः नं गन वने का। वये धुंकल। अन अजामरण पुरुषपिं, सिंहपिं, महानरपिं, किसिपिं ह्वारर वःगु खनाः जि नं थन च्वनाः नं जी मखुत, जि नं बिस्युं माः का, जि नं बिस्युं, मन्त्री नं बिस्युं, सारा फुक्कं बिस्युंनाः गामय् वनाः सुलाच्वन। अले व पद्मशेखर राजकुमार ला अन दुने राजधानी रे, वं ला राजधानी अन दुने वनाः राजकुलय् अन दरबारय् दुने थ्यंक दुहां वनाः का अन सिंहासनय् फ्यतुल। अन यो रजं यात रा। अन रजं यात रा। अले अन रजं यानाः का। अन ला रानीपिं नं ख्वल ला, 32म्ह रानीपिं दु या, रानीपिं ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। थय् नक्सां ख्वया तुं तुं मिस्त ख्वइबलय् आः कि मला गय् ख्वइ ज्या, ह्वाँय् ह्वाँय् तसकं तसकं ख्वल। ए, थ्व ख्वइच्वंपिं सु खः थ्व? रानीपिं ख्वइच्वं। अय्‌सा इमित थन यंकं, थन न्ह्यःने हिंसा इमित ख्वइच्वंपिन्त थन ब्वनाइ। का ज्वना हिंसा थन ज्वना इमित ब्वनाइ। अले व अजामरण पुरुष वना। आः छिपिं थन च्वनाः ख्वइच्वने मज्यू। जिमि राजकुमारं हुकुम जुइगु। का वा छिपिं, अन वयाः धाः वा, छु धायेमाः धाः वा धाःबलय् ला इपिं स्वीन्यं रानीपिं वयाः व पद्मशेखर राजकुमारथाय् न्ह्यःने वयाः ख्वः। ह्वाँय् ह्वाँय् गुम्हस्यां थःगु सँ थःम्हस्यां पुयाः ख्वल। गुम्हस्यां मुण्डमाला क्वखायात चफुना चफुना ख्वत। मला म्हय् ग्वार ग्वार ला, आः जिपिं फुत का। आः गय् जुइ, भ्वखाय् ब्वयेबलय् अय् जुइ मला। ह्वार्र धिबा दुपिं धन सम्पत्ति ह्वार्र छत्तु सनेबला तुरुन्त हे बान्द्रां बुंपुरुं जुयाः छत्तुं हे थ्व हे धकाः धाये मफु। मला ग्वान्द्रां गुरुं सनाच्वंथें तुरुन्त हे अन ला व मनूसित गथे जुल, गय् जुल, मला गय् यानाः थःगु जीव बचय् यायेगु, आः गन वंसा जी, गथे च्वंसा जी धकाः ध्याउना अय् जुइ मला। भ्वखाय् ब्वयाच्वनी, झीसं नं अनुभव याये नं मला 72 सालय्। का बा मफुत का, मखुत जुल थ्व ला धकाः गन वने गन वने जुइ, छेँय् च्वंपिं नं बिस्युं ला, अन च्वन ला, थन च्वन ला। अय् आकाझाकां जुइ नि, मला। अय् आकाझाकां जूगुलिं यानाः व रानीपिं गु अन च्वनाच्वंपिं, व रानीपिं नं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, मुण्डमाला त्वपुल, अले छाय् छिमि ख्वये? आ, ख्वये म्वाः छिपिं नं, ग्याये म्वाः छिमित। छिमित जिं रक्षा याये याये ला। जिमि स्वामी दनि ला, म्वानि ला, प्रजापिं गुलि दनि, सीपिं गुलि जुल, छु जुल, गय् जुल, छु जू थ्व? जिमि अनाथ जुल। छपिं थुलि पराक्रम दइ धइगु मस्यू। अकिं जिमित रक्षा यानाबिज्याहुँ। जिमि मिसापिं, अबला नारीपिं, जिमिसं छुं मस्यू। जिमि द्वंगु दःसा क्षमा यानाबिज्याहुँ, मखु ला धाःसा ला जिमित रक्षा याये ला माल नि। जिमि स्वामीपिं दनि ला कि मानत धकाः फुक्क ह्वाँय् ह्वाँय् ख्वइच्वं। रानीजुपिं थ्व नक्सां ख्वल, वं ला स्वये मफुत। अले राजकुमारं नं स्वये मफुत, स्वये मफुसेंलि धन्दा काये म्वाः, धन्दा काये म्वाः। छिमि आनन्दं छिमि थासय् छिमि च्वँ। छिमिगु देश जिं त्याका काये धकाः जि वइगु मखु। छिमिगु देश त्याका काये धकाः वइगु मखु जि। जिगु ला जिगु प्रभाव क्यने धकाः जिं वइगु खः नि। प्रभाव ला खन, प्रभाव ला क्यने धुंकल। अले अय् प्रभाव क्यंसेंलि इमित ग्याये म्वाः, छिमित आनन्दं छिमि थासय् छिपिं च्वँ, आनन्द च्वँ। छं धन्दा काये म्वाः, छिमित जिं थ्व दुःख बी धकाः जि वइगु मखु धकाः व ख्वइच्वंपिन्त 32म्ह ख्वःबलय् आः व महारानीपिन्त वं ह्यय्‌काच्वन। संग्राम याः वःम्ह गुम्ह पद्मशेखर राजकुमार उल्टा इमित ह्यय्‌काच्वने माल। ग्याये म्वाः, ग्याये म्वाः, छिपिं आनन्द च्वँ, धन्दा काये म्वाः धकाः व ला ह्यय्‌काच्वने माल। अनंलि मेवं रानीं नं राजकुमारयाके बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलसिनं अहंकार तये मते, हे राजन, अहंकार तयेगु ज्या कारण मदु, गुबलेसं संग्राम मजुयाव ल्वाये मालाव राजा दक्वस्यां उत्तम जुया बिज्याकम्ह छलपोलसिनं क्षमा यासे बिज्याये माल। जिमि स्वामीयात अपराध दक्वं क्षमा याना बिज्याये माल। जिमि स्वामीनं छलपोलयाके छु छु यात जिमिसं मसिया। छलपोल शत्रु मखु, सकबिनं फुकेगु कारण मदु, न्हापांनिसें छुं नं मदु। थुगु बेलासं राजकुमार आज्ञा दय्‌कल, हे महारानी, आपालं छु खँ ल्हाये? राजधर्म धायेगु थथे मखु, परदेश वने, मेव राज्य नाश याये, नगर देश ग्राम इत्यादि काये, मेव राजापनिसन यागु देश का छु मखु, छु अपराध दु, छु अपराध मरु, मेगु राज्य कयाव थुलि जक इच्छा। पुनर्वार महारानीनं गणपनिसन धाल, भो राजकुमार, त मते, खँ ल्हाये मते, छलपोलयाके बिन्ति याये त्यना, जिपिं पापी जुल, खचिजा जिमिसेनं थुगु वचन खँ ल्हाये मज्यू खः। छलपोलया चित्तसं मसियानि धकं पुनर्वार पापसं च्वनाम्ह तुं जुयाव अपराध मदय्‌कं अहंकार याये मते। संग्राम जुयाव थें अहंकार या राज्य ग्राम देश च्वनी मखु। राजा धयाम्हं धर्मं जक राज्य दय्‌की। पुनर्वार गुम्ह राजानं सुनानं पापनं नुगलसं तयाः अहंकार राज्य च्वयाच्वन। महापुरुषनं धाल, वम्ह खः व। पुनर्वार थःगु थुगु स्व मेवयात नं पापनं राज्य मयाक, पापनं राज्य मकाव राजा जुलसानं प्रजा जुलसानं मछिं मवं। भो राजकुमार, आव जिमित राज्य त्वःता ब्यु। हे महाराज, छलपोलसिनं क्षमा यासे बिज्याहुने। अनीति जुयाच्वंगु राज्य मेवयागु राज्य छु यायेत? छु जुइ धालसा 32म्ह रानीपनिसेनं श्राप राजन फैन। हे राजन, छलपोलसिनं गथे श्राप याये त्यना? हे महाराज, छलपोलसेनं जिमि राज्य त्वःता ब्यूसा जिमिसेनं 32वं रानीपिनि छलपोलया न्ह्यःने निश्चयनं प्राण त्याग याना जुइत्यन। थ्वयागु बेलस राजकुमारनं विस्मय चायाव अजामरण पुरुष सःताव धाल, हे अजामरण पुरुष, सन्देह तये मते, धर्मानथ मोक्ष वनीगु थथे ज्यू खनि वचन न्यँ। छु धालसा मिसा जात जुयाव च्वनापिन्सं थथिंगु सारगु वचन जिं न्यने धुन, स्वये मनानि। थथिंगु वचन जि मनसं मदु। थ्व राज्य जिं त्वःता बिये। थ्व राज्य अनित्य, देश अनित्य, थ्वया इत्यादि अनित्य, धन सम्पत्ति अनित्य, थःगु शरीर अनित्य। छ्व रत्न मेवयागु, राज्यकाल मेवयागु, धनया कायाव जिं छु चाः छु मचाः, गथे प्राणी जनपया सुख जुल अथेनं जिं सुख बिये। 32वं रानीया वचन न्यनाव अतिनं अद्भुत चायाव कारणं, हे अजामरण पुरुष, निश्चयनं निश्चयनं थ्व देश त्वःता बी। थनंलि अजामरण पुरुषं राजकुमारयाके बिन्ति यात, हे राजकुमार, छलपोल साधु साधु खः थुका। थुगु प्रकारं छलपोलसेनं थ्व देश त्वःताव फुरा बिलसा छलपोलसेनं जक थ्व देश त्वःता बियो फतसा तव भाग्यमानी जुइव महा धर्म दइव। हे महाराज, निश्चयनं महा पुण्य लाइव थुगु देश त्वःताव उगु देशया पुण्य लाइव। थनिनं राजकुमारनं अजामरण पुरुषया धाल, हे अजामरण पुरुष, स्यमन्तक राजायाके निश्चयनं छं हुनि उगु थासय् वन, स्यमन्तपुर च्वन, उगु थासय् वनाव जिगु भाखा बिन्ति न्यंका ब्यु। व अजामरण पुरुष अपिं सारा गुलि नं दइच्वंपिं, अला रानीपिं, अन ख्वयाच्वंच्वंपिं। अमिसं रानीपिसं नं राजायात धयाच्वंच्वन, राजकुमारं नं अमित खँ ल्हानाच्वन। अपिं ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन, वं ला स्वये मफयाच्वंच्वन। आः छिमिगु देश छिमिसं तुं का, जिं त्वःता बी धकाः खँ ल्हानाच्वंच्वन। खँ ल्हानाच्वंच्वन। राजापिसं ला छु याइ धाःबलय् न्हापा न्हापा मेपिनिगु राज्य काइ, मला इमिगु नाश याइ, अन च्वंगु धन सम्पत्ति काइ, अन च्वंपिं देशय् च्वंपिं देश दक्वया व राजां थःगु देशय् मिलय् याइ। अय्‌गु चलन खः नि न्हापायापिं। अथे दक्वस्यां अय् याइगु खः। अय्‌सां नं जिं प्रभाव क्यनेगु लागि वय् नं छिमिसं धाइच्वंगु खँ दक्वं सत्य हे खः जुल। देश कयाः नं चाः न मचाः, छन्हु ला त्वःता वनेमाः, छन्हु ला सिना वनेमाः। स्व महाराज, छपिसं देश कयाः थःपिं तःधं जुयाः च्वनाः नं छुं दइगु ला मखु, छन्हु ला त्वःताः सिना वने मानिगु। थ्व असार जुयाच्वंगु देशय् छपिसं थथे प्रभाव क्यने धकाः जक क्यनाः नं ज्यू मखु। थ्व दक्व अनित्य खः नि। जिपिं नं सिना वनेमानि, छपिं नं सिना वनेमानि, फुक्कं सिना वनेमानि, त्वःताः नं वनेमानि, दक्वं यंकेगु छुं दु नं मखु। छु तःधंगु थ्व खः धकाः धया, अनित्यगु खः थ्व संसार। थौं जिमि दुःख जुल, आः छपिनि सुख जुल धकाः धया, छपिनि सुख नं न्ह्याबलें च्वने दइगु नं मखु धकाः धया। व रानीजुपिसं अय् यानाः बिस्तारं ज्ञानया खँ कं वइत। अले व नकतिनि ल्याय्म्हचा जुयाच्वंम्ह गुम्ह पद्मशेखर राजकुमारं नं खँ नं खः नि ला थ्व ला। वं धाःगु ला सत्य खः हे खः नि, थ्व ला जितः छु यायेत माःगु, जि थ्व प्रभाव क्यने फुम्ह, अय् सारा प्रभाव दुम्ह, उइके थें बल थुइके दु, मला। अय् ज्ञान, गुण, प्रभाव, मन्त्र, तन्त्र, सारा विद्या उइके थें दु। उइत चाहे जूसा वं न्ह्यागु नं याये फु, मला। अकिं जितः माःगु मदु थ्व देश। आः छिमिगु देश जिं छिमित तुं त्वःता बीगु जुल। जिं त्याका काये नं, आः छिमित तुं दान बीगु थ्व देश, मला। त्याःगु देश दान बिल धाःसा गुलि पुण्य दइगु ले सा? व ला झन पुण्य दइगु खः नि, मला। स्वया स्वया दुःख जुल, आः इमि ला सारासिया ला दुःख जुइगु ला अन, मला। फ्वगिं जुइगु ला इपिं ला। तर अय्‌पिन्त फुक्कसिनं सुख जुइगु लागि जिं फुक्कं छन्त तुं का धकाः हानं बीगु प्रभाव जक क्यनागु जुल। व प्रभाव जक क्यनागु जुल। आः जिं त्वःता बीगु जुल, आः छिमित ना जिं बीगु जुल। हे अजामरण पुरुष, अय् स्यमन्तक राजा गन सुलाच्वन, वनाः इत सःता हिँ, उइत सःता हिँ, जिं थ्व देश इत त्वःता बीगु जुल। ओहो, थ्व ला तःधंगु पुण्य जुल नि थ्व ला। सुं नं अथे धाःपिं सुं हे मदु धाः। संसारय् देश त्याके धुन धायेवं सुनानं हानं ना धकाः त्वःताबीपिं सुं हे मदु धाः। अकिं आः थौं छपिसं यानाबी धकाः अथे धाल। थ्व ला तःधंगु पुण्य ला महाभाग्यमानी जुइ का। थ्व ला सकसितं झन हानं जय याःगु खः नि। थ्व ज्या ला तःधंगु खः। छपिसं प्रभाव क्यने धुंकल जिल का, थ्व ज्या जिं याःगु। अय्‌सा छं का हुँ, छं अजामरण पुरुष छ वनाः स्यमन्तपुर च्वंम्ह गुम्ह स्यमन्तक राजायात कयाः ब्वना हिँ धकाः धयाः उइत माय्‌का छ्वःगु का। ला, आः समय नं ला झीत घन्टी ट्याङ्ग वये धुंकल, मला। ट्याङ्ग वये धुंकल। अकिं थौंयात खँ थन हे क्वचाय्‌के। टाइम ला कन्हय् तिनि क्वचाइ जुल का थ्व। ला, बाखं कन्हय् तिनि क्वचाइ जुल। बच्छि मयाकं नं मत मत मवःगुलिं यानाः नं भचा सः थीक क्वंगल ला, जितः नं थन भचा अक्सिजन ज्या वल। टाइम ला वने धुंकल नि। पद्मशेखर धाःम्ह गुम्ह भगवान बुद्ध न्हापाया जन्मय् पद्मशेखर धकाः जुं धाय्‌काः जन्म जूवःगु। व पद्मशेखर राजकुमारं थःगु प्रभाव क्यनाः थःगु सैन्य सिपाइँपिं थथे दु धकाः प्रभाव क्यनाः वसपोलयागु प्रभावया न्ह्यःने सुं नं टिके जुइ फइ मखु। का स्व, कयाः नं अझ दान पुण्य यानाः नं तय्‌ठिक त्यनागु खः धकाः व क्यंगु थौंयागु थ्व बाखं थन हे क्वचाइ। सारा अनित्य खः। कयाः नं त्याकाः नं च्वंसां नं थःत दइ मखु धकाः क्यनेत्यंगु। झीत क्यनेत्यंगु छु ले धाःबलय् धन सम्पत्ति ऐश्वर्य मेपिनिगु कयाः थःत दइ मखु धकाः क्यनेत्यंगु। मला, मेपिनिगु धन सम्पत्ति कयाः, खुयाः कयाः, ह्यय्‌काः कयाः, ठगे यानाः कयाः यानाच्वंपिं नं यक्व दु नि मनूत। मला, अय्‌यानाः नं छुं चाःगु मखु। उकिं आखिरय् छु जुइगु? दइगु मखु, त्वःता वना तुं वनी। अले ज्वना वनीगु छु ले धाःबलय् पाप धर्म। मला, पाप व धर्म। व हे खँ झीसं थौं थ्व बाखनं कनाच्वनाच्वंगु। झीसं याना वंगु कर्मया बिचय् याःगु पाप व याःगु धर्म। मला, भिंगु व मभिंगु जक ज्वना वनीगु दइगु खः, मेगु छुं नं दइ मखु। व हे ज्वना वनीबलय् छु अन्त्य व धर्म हे ज्वना वने दइ। अले अन्त्य वन्त्यय्‌काः छु जुइ? व हे धर्मयात स्मरण यायेगु, व धर्म झीसं यानाच्वनागु, जिं न्हापा न्हापा थथे धर्म यानाच्वनागु, थ्व धर्म जिं थथे यानागु दु, थ्व यानागुलिं आः जि थथे वनीगु धकाः। अय् धर्म पुण्य, अबलय् लाक पुण्ययात स्मरण यानाः, अथे पुण्य स्मरण यानाः अन्त्य वन्त्यय्‌काः अथे वने फत धाःसा व धर्म याःगु पुण्य फराक्क ज्वना वने फइ। अन्त्य यक्व पाप याःम्हय्‌सिनं छु ज्वना वनी? व पाप जक लुमंकाः जिं न्हापा धन कमय् यानागु खतम, अन थथे यानागु, अन खतम धकाः पाप हे ज्वनाः खुरुक्क वनी, वंसा विपाकय् लाः वनी। उकिं अथे झीसं पुण्य यानागु, पुण्यत बरोबर यानागु, पुण्यत स्मरण यानाः, पुण्यत लुमंका च्वनेमाः। जिं न्ह्याबलें थथे याये फय्‌केमाः, थथे थथे पुण्य ततःधंगु ज्या जिं न्ह्याबलें याये फय्‌केमाः धकाः झीसं थथे स्मरण याये फय्‌केमाल। थौंया थ्व बाखं थन हे क्वचाय्‌के, बाकी कन्हय् कन्हय्। साधु साधु। झी गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थ्व पुण्य द्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, निरोगी जुइमा, मनं तनं कार्य याकनं हे परिपूर्ण जुइमा। थुकिया पुण्य द्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्य अनुमोदन याये। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, झीत ग्वाहालि याःपिं त्रियान बोधिसत्त्व, झीत ग्वाहालि याःपिं महासंघ, झीत ग्वाहालि याःपिं थ्व थासय् ज्ञानमाला भजन, थुपिं दक्वसितं साधुवाद। साधु। आः पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। थौं झीत थन लः बियाः झीत गुलि नं थन दान पुण्य याः वनीपिन्त नं अमित नं साधुवाद नि, सकसितं साधु, साधु, साधु। दान याःगु सार जुइमा नि, दान पुण्य याःपिं हला, सकसितं साधु जुइमा।